ini जेतिरे क़दुरु मौज़ू तालुका सिधो हुनखे अचे त बहितर आहे त घणियूं दुनिया ॼाणनि मौज़ू आहे जेका दोस्त ॿुधाई ॻाल्हि फुले लेखे ॿिनि शयुनि सां तालुक आहे हिकिड़ो सियासत सां ॿियो नफ़्सियात सां हाणे हिक ॿिए सां कोरिलेट कनि थियूं नथियूं कनि केतिरियूं कनि थियूं सम्झण जो सवाल ज़रूरु आहे जो तो करी आवाज़ धीरे धीरे थो करे तो बहरहाल पाण कोशिश कंदासीं वो पुरसार ये मौजू के पाण जा ओपरा कोन आहिनि कोन माना में ओपरा पाए छाकाणि असां खोड़ मौजू अहिड़ा आहिनि जिन जे बारे में तव्हां हुन खां बसि पुछी ॾिसो त माण्हू कहिड़ी खणणु शुरू कंदो पुछंदो छा कंदो त चवंदो फलाणो कमु कंदो आहे पर हुनजी का जामे सम्झाणी घटि हूंदी आहे माण्हू माण्हू जो ॾोह कोन्हे माण्हू अमली तौर घणो कुझु सिखंदो आहे असां वटि इल्मी तरह सिखिया जो असां रुझान घटि आहे सियासत में बि आहे अदब में बि आहे असां वटि कारण पुठिते पल समाज हूंदासीं असां पहिरीं कंदा आहियूं पोइ सिखंदा आहियूं उमूमन रुझान इहो आहे पहिरीं सिखजे पोइ कजे पर ॿई सूरतूं सिखण जो अमल हिकिड़ो तव्हां अमल ज़रिए सिखंदा आहियो ॿियो इल्म ज़रिए सिखंदा आहियो ॿ तरीक़ा आहिनि असां वटि जेका नफ़्सियात ठही आहे सियासत ॾांहुं या सियासत ज़रिए जेका नफ़्सियात ठही आहे उहा थुले लेखे सम्झण खां ॿ डेफिनेशन सां बयानु करणु ज़रूरी सम्झां थो हिकु त नफ़्सियात छा आहे नफ़्सियात जो वास्तो माण्हू जे एहसास जज़्बे उनजी सोच रवैयनि आदतुनि ऐं मक़सदनि सां आहे ऐं जेकॾहिं क़दुरु सियासत जो तालुक आहे सियासत नालो आहे हुक्मरानी जो ताक़त जो ऐं लक्ष्य जो डंडे जो जेका शिकिल जो हथियार जो मुख़्तलिफ़ शकिलियूं आहिनि पर बुनियादी तौर ते ताक़त आहे ताक़त मुराद छा आहे ताक़त मुराद आहे कि ॿिए खां उहो कमु कराइण पंहिंजी मर्ज़ी मूजिबि कि ॿिए खां कमु कराइण हिकिड़ी सूरत इहा आहे ॿिए खां उहो कमु कराइण जो उहो न करणु चाहे पर भई ज़बरदस्ती हुन खां कराए लॻे हुनखे ईअं त कमु पंहिंजी मर्ज़ी सां पियो करे इहा सियासत नफ़्सियात ठाहींदी आहे कमु तव्हीं पिया कराईंदो पर घणी ईअं सम्झंदो त मां पंहिंजी मर्ज़ी सां ईअं करियां पियो इलेक्शन में 5-6 चॉइसिस मिलंदियूं आहे जेके वरी वोट ॾे न माण्हू सम्झंदो मां पंहिंजी मर्ज़ी सां वोट ॾेई आयो आहियां इन मुमकिन आहे के माण्हू खे 6 पार्टी न वणे पोइ छा करे मर्ज़ी केॾांहुं वञे ऐं इहो ईअं आहे त हिकिड़े माण्हू खे चए थो बुखार खपे खंघि खपे ज़ुकाम खपे टीबी खपे सिल खपे छा खपे नॉर्मल माण्हू चवंदो न मूंखे का बीमारी न खपे पर हिते न चवंदो इन मां हिकिड़ी बीमारी तोखे चूंडणी आहे तोखे एतिरी आहे तूं हुन मां हिकिड़ी बीमारी चूंड माण्हू चयो मूंखे का बीमारी नथी कयो मां सेहत मंद रहणु चाहियां न को वास्तो कोन्हे नतीजतन शइ इहो त पाकिस्तान जी सियासत में तव्हां जेकॾहिं इलेक्टोरल पॉलिटिक्स जी जाच वठो 70% माण्हू वोट कास्ट ई कोन कंदा आहिनि 70% माण्हू वोट कास्ट ई कोन कंदा आहिनि पूरो टर्न आउट समूरियूं जेके बि इलेक्शन हूंदियूं दांदरिया बग़ैर दांदरिया छो एॾो लाॻापियो माण्हू असीं इश्तिहार बनायूं पार्टियूं फंड वग़ैरह तरह सॼो जहान लॻो पियो हूंदो आहे माण्हू 12 ताईं माण्हू ॾींदा आहिनि पोइ बि कंहिं असांजे पाकिस्तान में फ़क़ति 30% माण्हू जेका वोट कास्ट कनि 70% माण्हू वोट कास्ट नथा कनि माना का त नफ़्सियात आहे जेका खेॾे थी हिन सॼी पुठियां इहे माण्हू चरिया त कोन्हनि जेकॾहिं हुनखे हक़ बि ॾियो था त तुंहिंजे चवण ते फ़ैसिलो थींदो पर उहो पोइ बसि नथो अचे मतिलबु छा आहे मतिलबु का नफ़्सियात आहे जेका हुन पुठियां उनखे इन सॼे अमल खां छिने थी या परते करे कहिड़ी नफ़्सियात आहे तव्हां हिते साम्हूं वठल दोस्त मां आहिनि मूंखे घणा दोस्त अॼु बि संगत जा ॿियनि पासनि जा हुजनि कुझु दोस्त सियासी बि हूंदा पर आम तरह जेका असां मूंखे त 30-40 साल खां सियासत कंदे खोड़ माण्हू असांजे अरसे में मां पंहिंजे अरसे जी ॻाल्हि थो कयां जॾहिं असीं कंहिंसां टकरवाऊं कचहरी कंदा आहियूं हाल वाल कंदा आहियूं पोइ चवंदा मुंहिंजो सियासत सां वास्तो न आहे मां गैर सियासी आहियां सियासत सां मुंहिंजो छा वञे एतिरे क़दुरु जो असां खोड़ सारा इदारा आहिनि तंज़ीमूं नॉन गवर्नमेंटल ऑर्गेनाइजेशन जेके चइबो आहे उहे चवंदासीं गैर सियासी तंज़ीमूं हाणे गैर सियासी कोन नॉन गवर्नमेंटल जी माना गैर सरकारी तंज़ीम पर असां वटि उहा गैर सरकारी तंज़ीम जे बजाय ॿिया गैर सियासी तंज़ीम हाणे गैर सियासी तंज़ीम नाले का शइ थींदी कान्हे दुनिया
इहो मां ॿुधायां थो, पर हू लिखंदा ई आहिनि। पर इहा खे कहिड़ी ॻाल्हि आहे, खिल जोगी हैरत जोगी ॻाल्हि इहा आहे त जेके इक़्तिदारी सियासत कनि था असां वटि, पोइ शहबाज़ शरीफ़ हुजे, इमरान ख़ान हुजे या ज़रदारी साहब हुजे, इहे ख़ुदि बयान ॾींदा आहिनि फलाणे मामले खे सियासी न बनाइणु खपे, त हिन सियासत करियो था। जेकॾहिं इमरान ख़ान खे ग़लती कई आहे, को मसइलो हुन सां कई, हुन ते तनक़ीद करियो आहे, हुन ते ॻाल्हायो था, त इहा सियासी ॻाल्हि आहे। शहबाज़ शरीफ़ जी का पॉलिसी ग़लति आहे, इमरान ख़ान ॻाल्हाए थो, इहा सियासी ॻाल्हि आहे। बिलावल खोड़ंदो आहे कान, हिन मामले खे सियासी न बनायो, बोर्ड आई खे सियासी न बनायो। बोर्ड आई आहे ॻाल्हि कुदरती आहे, पर हुन इंतज़ाम संभालण न संभालण, हुन में जेका तबाहकारी आहे उहो संभालण वारो मामलो जेका नथो को संभाले, त चवंदा आहिनि कि गोली लॻी आहे त माण्हू चवंदो न तोखे गोली लॻी आहे, न। माना हैरत जहिड़ी ॻाल्हि आहे, पाकिस्तान में सियासत कंदड़ धुरियूं चवनि थियूं त फलाणे मामले खे सियासी न बनायो। अजीब ॻाल्हि आहे, जेकी गैर सियासी धुरियूं, जेके सदाईं पाण खे गैर सियासी धुरियूं, उहे सॼो ॾींहुं सियासत में गिलियूं पियूं थियनि। असां वटि हाल हुयूं दुनिया में आहे, पर घटि आहे। इहो जेको असां वटि माण्हू फ़ख्रिया तौर चयो थो मां गैर सियासी आहियां, इहा नफ़्सियात छा आहे? सिंपल मां हीअं बयानु करियां, हिकिड़ो माण्हू आहे जंहिंजी उमिरि आहे 20-25 साल, 30 साल, 40 साल, जेका बि, उनजी जेका नफ़्सियात आहे उहा उन अरसे में ठही आहे जेतिरी हुनजी उमिरि आहे। पर सच इहा ग़लति अथव इहा ॻाल्हि। जेके बि नफ़्सियाती माहिर आहिनि, उहे सभु घणे क़दुरु हिन ॻाल्हि ते इत्तिफ़ाक़ कराए रखनि था त माण्हू जी जेका बि उमिरि आहे 30-40-50 साल, उनजी नफ़्सियात में वॾो हिसो उनजे उन उमिरि जे हिसे में ठही हूंदो आहे जंहिंजी उनखे मेमोरी कान्हे, जंहिंखे 7 साल सॾिबो आहे। पहिरियां 7 साल ॿार जा जेका नफ़्सियात ठहंदी आहे, उहा तव्हांजा रवैया, मिज़ाज, तव्हांजे ॻाल्हाइण ॿोलाइण जो अंदाज़, तव्हांजा तअसुब, तव्हांजी महरूमियूं, जेके तव्हां हुन 7 साल अरसे दौरान भोॻियूं या बर्दाश्त कयूं या इंजॉय कयूं, उहे तव्हांजी समूरी शख़्सियत ते असर अंदाज़ थींदा आहिनि। मरण घणी कई ॿार त मां संबोधन ते वठंदो न, मूंखे हिकिड़ो संबोधन सुणो, मूंखे ॿधियो, इहो साॻियो हिकिड़े कोड़े में थी सघे थो, भले उहो 60 या 70 साल जो हुजे। जेकर उहो नंढपण में महरूम रहियो आहे ऐं उन नंढपण में हुन वटि साह जो असर पैदा कयो वियो आहे, मुक़ाबले जो असर पैदा कयो आहे, त चटा पइजी तूं हुन खां मुक़ाबले गोरे खण, हीउ छोकिरो ॾिस टुकड़े तूं होॾो टुकड़े, ऐं ॿार ॿुधाए न हुन मार्कूं घणी खयूं, तूं घटि खयूं। इहो ॿार खे नंढपण खां ॿुधायूं तूं मार्कूं घटि छो खयूं, हाणे इहे नफ़्सियात ठाहियूं पिया तूं हुनजी, तूं मुक़ाबलो कर ॿिए खां गोरे खण। उहा गोरे खण नफ़्सियात हू त फिटो नथो करे, मरण घणी देरि हले थी हुनजी नफ़्सियात। फ्राइड जो वॾो वॾो नफ़्सियात आहे न, हुनजो चवणो ॿार जवान जो पीउ आहे, ॿार जवान जो पीउ कीअं थियो? उते जेको ॿार जी जेका उमिरि आहे 7 साल थियो, उन अरसे दौरान जेका ॿार जी असीं माइट तरबियत कंदा आहिनि, उनमें जेका हुनजी शख़्सियत ठहंदी आहे, उहा हुनजी जवानी में रिफ्लेक्ट कंदी आहे। खोड़ माण्हू तव्हां चवंदा कि समझदार पढ़ियल लिखियल कोई छो थो करे, तव्हां चवंदा हुन तव्हां सभिनी ख़बर आहे कावड़ न करणु खपे, फज़ीलत सां ॻाल्हाइणु खपे, असीं खोड़ दफ़ा चिड़ी पवंदा आहियूं, गुफ़्तगू छो सम्झंदा में चिड़ण ख़राबु ॻाल्हि आहे, पोइ चिड़ी पवंदा आहियूं। छाकाणि जो जेको चिड़ जो इज़हार आहे इन जो पिणु हूंदो आहे। खोड़ माण्हू खे बरसाति खां डपु लॻंदो आहे, खोड़ माण्हू कहिड़ी खां टॼंदा आहिनि, तव्हां पुछी ॾिसो त तूं कहिड़ी खां छो थो टॼे, हुन जवाबु कोन हूंदो। कंहिं माण्हू खां पुछी ॾिसो बरसाति खां छो थो टॼे, हुन जवाबु कोन हूंदो। छाकाणि इहो जेको डपु आहे इहो उनजे उन ज़िंदगी जे हिसे में ठहियो आहे जंहिंजी हुनखे मेमोरी बि कान्हे, यादगिरी बि कान्हे। नफ़्सियात ईअं खेॾंदी आहे असां सां। हाणे इहा मां फ़र्द जी नफ़्सियात ॿुधाईंदा आहियां फ़क़ति इहो सम्झाइण लाइ। हाणे इहा फ़र्द जी नफ़्सियात फ़क़ति फ़र्द ते लागू थी थिए न, क़ौम जी नफ़्सियात ईअं ठहंदी आहे, तबिक़े जी नफ़्सियात ईअं ठहंदी आहे। को समाजी गुरोह आहे, फ़र्क़ु रुॻो एतिरो आहे त हिकिड़े फ़र्द जी नफ़्सियात जेतिरी हुनजी उमिरि आहे या हुनजी हिकिड़ी पीढ़ी खे छॾे करे पोइ में, पर क़ौम जी नफ़्सियात सभिनि में ठहंदी आहे। जेकॾहिं असांखे सियासत सां बदज़नी आहे या हुनखे टहूं था, उन सबबु इहो कोन्हे त मुंहुं में को मसइलो आहे, मुंहिंजे साम्हूं वेठो आहे जेको जंहिं मुंहिंजी कचहरी आहे आउं ॾिसां थो, उन में को प्रॉब्लम आहे, ईअं कोन्हे। इहो हिकिड़ो ॾुखो प्रोसेस आहे। उन आधार ते इहा नफ़्सियात ठही आहे त माण्हू पाण खे गैर सियासी सम्झे थो, या हुन में हिकिड़ो जदीद फ़लसफ़े जो चकर आहे जंहिंखे पोस्टमार्टम छॾींदा आहियूं, या हिकिड़ी अलॻि फिल्म आहे हुन में कोन थो वञा, पर माण्हू उहो हिते जेको असां सां लॻापियल मामिलो आहे उन ते वधीक फोकस कंदुसि। हिकिड़ो त चई सघे थो माण्हू दादा माण्हू छाजे करे पंहिंजो पाण खे गैर सियासी सम्झनि था, छाकाणि जो माण्हू खे सम्झ पूरी कान्हे। सिंपल माण्हू जवाबु ॾींदो असां हर मसइले जो हल इहो आहे, हिन ख़बर कान्हे, इहो कूड़ चयो। असां अक्सर लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं जाहिल, तूं यार जाहिल आहे, तोखे ख़बर कान थी पए, अक्सर इस्तेमालु कंदा आहियूं कंहिं न कंहिं माण्हू सां। इहो ग़लति लफ़्ज़ आहे। माण्हू अणॼाण थी सघे थो कंहिं ॻाल्हि,
हिकिड़ो पोल्ट्री फार्म हलाए थो, हुनखे कुकड़े जी ख़बर आहे न। हिकिड़ो फसल पोखे थो, हुनखे फसल जी ख़बर आहे, मूंखे न आहे ख़बर। हिकिड़ो ट्रांसपोर्टर आहे, गाॾी हलाए थो, हुनखे गाॾी जी ख़बर आहे। जेको मैकेनिक आहे हुन गाॾी जी ख़बर, गाॾी भले मुंहिंजी हुजे, ख़राब थींदी, मिस्त्री वञी वेंदो। जिस्म मुंहिंजो आहे, पेट्रोल सूर मूंखे पियो वञे, ट्रैक्टर ॾे थो छो? छाकाणि जो समूरा इल्म हिकिड़े माण्हू जी बस जी ॻाल्हि कान्हे। हिते जेके तव्हां सभु वेठा आहियो, तव्हां मां कंहिं न कंहिं माण्हू खे कान कंहिं शोबे जी ख़बर आहे। हा, तव्हां कंहिं मख़सूस शोबे में अणॼाण थी सघो था, जाहिल न आहे हूंदो माण्हू। चाहे रखियो वञे त ॿी ॻाल्हि आहे, तव्हां हुनखे चरियो करे रखो, बंदि करे रखो त ॿी ॻाल्हि आहे। जीअं असांखे कंदा आहिनि हुकुमरान, इहो कूड़ न आहे, चरियो कंदा आहिनि। हुकुमरान घणे करे असांखे चरियो कंदा आहिनि, असांजे बचे जे पुठियां डोड़ाईंदा आहिनि, हीअं ॻाल्हि न आहे, हीअं आहे, हीअं आहे, हीअं पोइ नाटक कंदा आहिनि। था कनि जीअं फिल्म में ॾिसंदा आहियूं, स्क्रीन ते हलंदो आहे, शाहरुख माधुरी दीक्षित पिया डांस कंदा आहिनि, असांखे वणंदी आहे ॻाल्हि, केॾो प्यार पियो ॾियणु, हुनजी ज़ाल ॿी, हुन मुड़ुस ॿियो। हाणे फिल्म में ज़ाल फलाणो ज़ाल मुड़ुस आहे न, असांखे त वणे पियो किसो। हाणे जो ॾेखारींदा फिल्म में ॾेखारींदा स्क्रीन ते, असीं त हिन में ख़ुशि हो न, हल पाण अहिड़ो प्यार थींदो आहे। घर सां वञो मायूं पंहिंजूं कोन थियूं वणनि, माइनि खे मुड़ुस कोन था वणनि, चए ॾाढो प्यार, शाहरुख वारो प्यार कर न। हाणे शाहरुख वरी गोरी खां पुछींदो केतिरो प्यार कंदो आहे, ज़ाल मुड़ुस जो मामलो कीअं आहे। पर स्क्रीन ते जंहिंमें की थी हले, हिकिड़ो त फिल्म खे माण्हू फिल्म करे ॾिसे त ठीकु आहे, पर असां मां खोड़ माण्हू इमोशनल अहिड़ा हूंदा, इहा कारीगरी डायरेक्टर जी बि आहे, फिल्म जे अदाकारनि जी बि आहे। हू हुनखे ऐं बाक़ी हुनखे असां थो महसूसु कयो त बाक़ी इहो सचो प्यार आहे। सच में ठोशा में ढिशूं ढिशूं पिया थींदा, सुनील सेठी जो ठोशो डस थी वेंदो, माण्हू ख़ुशि पियो, हा वटि पढ़ी। असांजे पंहिंजे नफ़्सियात जो इज़हार हूंदो आहे, पर हुनजी अदाकारी जो कमाल हूंदो आहे। सियासत में अदाकारी थींदी आहे न, सॼो ॾींहुं कंदा हुकुमरान, असीं वरी सम्झो हा वाकई इहो हूंदो, ये वाकई सच्चा एक ॿिए सां प्यार था कनि, सच में हिक ॿिए जा दुश्मन आहिनि, कुझु कोन्हे, अदाकारी था कनि। घणे क़दर जेके इक़्तिदारी सियासत में वेठा घणे क़दर अदाकारी था कनि। कीअं? हीअ जेका अणपूरी सम्झ आहे, हिकिड़ो कारण आहे, उहा अणपूरी सम्झ कीअं आहे त माण्हू जॾहिं चवे थो मां गैर सियासी आहियां ऐं उन फ़ख्रु महसूसु करे थो, उन अणपूरी सम्झ जो कहिड़ो तालुक आहे? अणपूरी सम्झ जो तालुक इहो आहे त जॾहिं उहो गैर सियासी सम्झे थो, उन मुराद उहो सम्झे थो मां कंहिं पार्टी जो मेंबर न आहियां, या मां कंहिं हुकुमरान धुर जो मेंबर न आहियां। हू माना ॿ वठंदो आहे मख़सूस तरह, हू इन सॼी सम्झ मां रियासत गाइब करे छॾींदो आहे। हू सम्झे थो त रियासत जो सियासत सां तालुक कान्हे शायदि, जॾहिं सियासत जी एबीसी जो तालुक रियासत सां आहे। सियासत ऐं रियासत हम माना लफ़्ज़ आहिनि, जेकर वठंदव त वॾा न करियां त इहे हम माना लफ़्ज़ आहिनि जहिड़ो कनि। जेकर सियासत चओ था, इट मीन्स रियासत आहे। सियासत माना ताक़त, ताक़त माना रियासत। हिकिड़ो माण्हू के रियासत जो शहरी आहे, कीअं मुमकिन आहे गैर सियासी हुजे? इहो थी कोन थो सघे। इहा असांजी अणपूरी सम्झ आहे। हुकुमरान ॾिनी आहे, ॿियनि ॾिनी आहे, किथां मिली आहे पंहिंजी जॻह ते, पर इहा असांजी पंहिंजे बारे में ऐं ख़ुदि रियासत जे बारे में अणपूरी सम्झ जो नतीजो आहे। असीं सम्झो था असीं गैर सियासी आहियूं, ख़ासि करे अदीब, मीडिया, NGOs, इवन ॿिया माण्हू, इवन ब्यूरोक्रेट्स सम्झंदा आहिनि। मां बि कंहिं सियासी पार्टी में, मां सियासी माण्हू न आहियां। अदा तव्हां जो शोबो कॾहिं पॉलिटिकल पार्टी जा मेंबर न हूंदो, पर रियासत जा शहरी हूंदे हर माण्हू सियासी आहे। इहो मुमकिन ई न आहे कि रियासत जो शहरी हुजे ऐं उहो वरी गैर सियासी हुजे। ये जेको सिटीज़न लफ़्ज़ आहे, इहो सियासी इस्तिलाह आहे। इहो फ्रेंच रिवॉल्यूशन जी देन आहे, फ्रेंच इनकलाब जो असर आहे हुनजो। अॻु में माण्हू सदन में गुलाम हो, माण्हू खे शहरी हक़ कोन आहे, माण्हू शहरी हो ई कोन। सदन में करोड़नि तइदाद में माण्हू खपण, खणण, खपाइण, अगवा करण, पोइ वरी खपाइण, धंधो करण, सदन जो कारोबार हो, माण्हू गुलाम हो। 1945 अमेरिका में गुलामी बैन थी आहे कानूनी तरह। अमेरिका जेको सॼी दुनिया खे सबक पे पढ़ाईंदो आहे आज़ादी जा, जमहूरियत जा, उन में 1945 कानूनी तरह गुलामी नाजाइज़ थी आहे, माना बंदि थी आहे। माण्हू शहरी आहे, हिकिड़े रियासत अंदरि पैदा थियो आहे, उनजा के हक़ थींदा आहिनि, उनजी जेके सियासी आज़ादियूं थींदियूं आहिनि, उनखे कानूनी तहफ़ुज़ मिलियल आहे, उनजी मिल्कियत खे, उनजी शख़्सियत खे। इहो फ्रेंच इनकलाब में जेको सियासी इनकलाब आहे, उनखे इन उसूल खे कानूनी शिकिल मिली। इन में माण्हू तसवुरु कोन, शहरी जो, आज़ादी जो, इंसाफ़ जो, बराबरी जो तसवुरु हुया तसवुरु, पर कानून कोन आहे। तव्हां पोइ आम माण्हू विड़ी सघियो पियो, रजिस्ट करे सघियो, जदोजहद कई पिए, शाइरी कई पिए, फनकारी कई पिए, खोड़ शिकिल में माण्हू आज़ादी बराबरी लाइ विड़ियो पिए, पंहिंजे हक़ लाइ विड़ियो पिए, सदन खां वणंदो आहे। पर हिकिड़ी रियासत दफ़ा कानून चए त हर शहरी जो हक़ आहे, शहरी हुजनि नाते रियासत ही कानून तहफ़ुज़ ॾींदी कानूनी शिकिल में, आइनी शिकिल में। इहो फ्रेंच इनकलाबी थिए। पर हाणे असांखे जीअं त छयो छुको मिलियो आहे, टेक फॉर ग्रांटेड आहे, तंहिं करे असांजी सम्झ ई ॻाल्हि कान्हे त असां बाक़ी शहरी कीअं आहियूं। शहरी जी लफ़्ज़ जी माना ई रियासत आहे, रियासत खां सवाइ शहरी लफ़्ज़ बीहंदो ई कोन।
सिटीज़न जी माना थो चवां, सिटी जी ॻाल्हि नथो करे, सिटीज़न जी ॻाल्हि थो करे। पर इहा ना सम्झी आहे या घटि सम्झी आहे जेका असांखे घणे क़दुरु ॿुधाइनि था, पोइ असीं उनजो शिकार थियूं था। नंबर 2, सियासत खां टरण जो कारण सियासत जे बारे में नाकारी तस्वर। सियासत माना मकारी ऐं ठगी है, ये सच है, कूड़ ना है। सियासत मकारी थींदी है ना, ठगी भी थींदी है। ऐं ॿियो सियासत माना धुराए थो थियण, ॿियो हुन सां टेक लॻियल आहे, इहा बि सच आहे। सियासत धुराए थी थींदी है, ऐं धुराए खां सभु शोभा थी थिए। ऐं ठगी ऐं मकारी ॿियनि शोभनि में हिन खां वधीक थींदी अथव, पर उहा ठगी मकारी सरबी कान्हे। महेश जे दायरे में जेकी वॾे वॾे ठगी थींदी आहे, दुनिया में कंहिं शोबे में न आहे थींदी। मुआशी मामले में, ॾोकड़ में, मिल्कियत जे मामले में जेका वॾे वॾी ठगी थींदी आहे दुनिया में, उहा ठगी न थी सघी वञे, छाकाणि त हुनखे नालो ॾिनल आहे मुक़दस मिल्कियत जो। माण्हूअ जो हक़ आहे हुनजी मिल्कियत हुजण, मिल्कियत वधाइण, मुनाफ़ो कमाइण, ॿियनि जो वसीलनि खे फुरण इवन, छाकाणि कानूननि शिकिल ॾिनल आहे हुनखे। तव्हां जेतिरी वणेव थो छा मिल्कियत गॾु करियो, उहा गॾु कीअं थी थिए, उहा छा आहे, उहा फुल कीअं आहे, साल कीअं, उहो हिकिड़ो मैशे जो सुवाल आहे। पर मुनाफ़े जी शिकिल में जेका फुल ऐं साल थिए थो माण्हू जो, उन सॼे खे मुक़दस मिल्कियत जे नाले में जस्टिफिकेशन मिलियल आहे। हाणे इहा केरु कोन थो सम्झे का ठगी आहे। सियासत जी ठगी आइडेंटिफाई करणु सवली आहे, छाकाणि माण्हू कंदा, सॼो ॾींहुं माण्हू ॿुधाए थो ॿिए खे। नथी त इहा जेका मकारी ठगी आहे, उहा चए छा थो, चए थो जेको शरीफ़ माण्हू आहे न, उहो टहे थो, मां छो करे, मां छो धुर छां, असीं राण धुरिया माण्हू, असीं ईमानदार माण्हू, पंहिंजो खाऊं, पंहिंजो कमायूं, हक़ हलाले खाऊं, ॿनी ॿार पंहिंजो, न को कंहिंखे ॾियूं, न को वठूं। नतीजो तो छा आहे, माण्हू सियासत खां परे। ॿियो सबबु मूंखे इहो सम्झो, टियों, सियासत जे सदन में हुको हटी रही कंहिंजी, हुकुमरान जी। बादशाह, शहनशाह, जनरल, कर्नल, नवाब, जेके हुकुमरान हुआ उहे मराहत याफ़्ता हुआ। जेको हेठि जेका खलक अवाम जी, उहा बानी हुई, गुलाम हुई, रियाया हुई, कुझु कान्हे। सदन जो सफ़र आहे। मां जेको तव्हांखे ॿुधायो, जेको माण्हू क़ौम जी जेका नफ़्सियात ठहे थी, जेको माण्हू उमूमी रुझान आहे सियासत खां टहे थो, उनजा तारीख़ी कारण कहिड़ा आहिनि, नफ़्सियात को हिकु ॿिनि ॾींहनि में कान ठही आहे। क्योंकि ईअं कान्हे को फलाणी पार्टी जीएमसी पलीजो जाम साकी फलाणा उहो ठगी करे या विचनीगिरी करे हुन ग़लति पॉलिसी हलियो या भोटो ईअं कयो फलाणे जो, इन करे असां ईअं कोन्हे। उनजो वक़्तु हूंदो, उनजे ग़लतियुनि जो, उनजे चङे जो समूरा हूंदा, पर हिकिड़ो तारीख़ी नफ़्सियात आहे, अगरि झटपट कान थी शइ ईअं। हाणे इहो हिकिड़ो कारण इहो आहे, सदन माण्हू रहियो बानो गुलाम। हिकिड़े माण्हू खे तव्हां 10 साल या 20 साल या 30 साल हिकिड़े क़ैद में रखो, उनखे तव्हां आज़ादी ॾियो, तव्हांखे हाल फ़िलहाल परेशान थी वेंदो। सादो मिसाल थो ॾियां, असांजे घरनि में औरतूं क़ैद आहिनि न, कंहिंखे तव्हां एजुकेशन ॾियो, तव्हां वड़ी पवंदी किथे किथे। मां त कान वेंदुमि ॿाहिरि निकिरण लाइ, असां खोड़ तजुर्बा कया न, कंहिं औरत खे तव्हां जेकर आज़ादी बि ॾियो, जेको हुनजो हक़ आहे, पर उहा एंटरटेन न कंदी आहे। उहो सम्झंदी आहे त मुंहिंजे लाइ बुरको पाइण या पर्दे में हलणु सही आहे, इहो मुंहिंजो ज़ेवर आहे। उहो पंहिंजो ग़ुलामी जे ज़ंजीर खे ज़ेवर सम्झी वेठी आहे, छाकाणि हुनखे तरबियत सां अहिड़ी कई आहे न। तव्हां मर्द जो लिबास नंढपण में तय थियो, औरतुनि जो लिबास तय थी वियो, कंहिं तय कयो? समाज तय कयो। पोइ औरत ऐं मर्द जो डिफरेंस कोन्हे न कपिड़े में, पर थिए थो असां वटि। हाणे इहो जेको सदियुनि जी पुराणी रिवायत आहे, न थियो त उहा जो ग़ुलामण जो अहसास आहे, मां बानो आहियां, मां कमज़ोर आहियां, मूं वटि कुझु कोन्हे, मां बेइख्तियार आहियां, बेवस आहियां, इहा नफ़्सियात सदियुनि खां हलंदी पई अचे। माण्हू सम्झे थो त मुंहिंजे वस जी कहिड़ी ॻाल्हि कान्हे, नथी थो उहो पासे सियासत खां टहे थो, या सम्झे थो मुंहिंजे वस मुंहिंजो मामिलो ई कोन्हे, मुंहिंजो वास्तो ई कोन्हे। ॿियो जेको अहम फैक्टर आहे, जेकर गौर कंदासीं, उहो आहे अक़ीदे जा निज़ाम। माण्हू खे गैर सियासी करण जो ज़बरदस्त बंदोबस्त आहे। सदियुनि जो सफ़र आहे। अक़ीदे जो निज़ाम माण्हू खे छा ॾसियो? हिकिड़ो वॾो सबक़ु हुनजो दुनियादारी सां तव्हांजो वास्तो न आहे। दुनियादारी में बहितरी जी कोशिश करणु फुज़ूल आहे। अचो त हूं ॿी दुनिया लाइ। हाणे जॾहिं तव्हांखे वञणो ॿी दुनिया में आहे, त हिन दुनिया में ठहणो छा आहे? फुज़ूल आहे छा? हिते कोशिश छो कयूं? हिते महिमानूं आरज़ी तौरु आहियूं, 2 ॾींहं लाइ 3 ॾींहं लाइ आहियूं, हिते छाला रोड रस्ता ठाहियूं, हिते छाला इमारतूं ठाहियूं, हिते छाला कारोबार करियूं, हिते छाला तालीम करायूं, छाला सिहत ते ध्यानु ॾियूं। उहो वास्तो कोन्हे। हिते त माण्हूअ जो वास्तो हिन ॻाल्हि आहे त तूं मर त जी वरी जी सघे। सचियो त अक़ीदे जा निज़ाम माण्हू खे जीअण जो ई सबक़ु ॾींदा आहिनि, पर फ़र्क़ु रुॻो आहे त उहो हिन जीअण जे बजाए ॿिए परमानेंट जीअण ते वधीक ध्यानु ॾींदा आहिनि। फ़लसफ़ो हुनजो साॻियो ई जीअण जो आहे, पर हिते जे बजाए किथे ॿिए हंधि आहे। फ़र्क़ु रुॻो एतिरो आहे। सियासत जो वास्तो आहे दुनियादारी सां।
इन व्यवहार हलाइण सां रियासत हुकूमत कानून दुनियादारी जा जेके व्यवहार आहिनि उन्हनि सां वास्तो आहे। हाणे जॾहिं माण्हू खे ज़िंदगी सां दिलचस्पी ई कान्हे, हू सम्झे थो ॾींहं ज़िंदगी जा मिड़ई पूरा करणा आहिनि, ऐं हुनखे जॾहिं ॿुधायो आहे त जेको कुझु तूं करे थो सॼो तुंहिंजी क़िस्मत में लिखियलु आहे, कख पन तुंहिंजी मर्ज़ी सां नथो चुरे, बुछड़े खे अलाए ड्रिगो रस्तो ॾिनो आहे, ऐं ग़रीब खे अलाए इम्तिहान में विधो आहे, अमीरी ग़रीबी जो का कुदरत जो कानून आहे उनखे बदिलाए नथो सघिजे, औरत महकूम हूंदी आहे, ऐं तव्हां बेवसी लाचार इन करे जो तव्हांजो नसीब फिटल आहिनि। हाणे सदियुनि जा जेकॾहिं इहे सबक़ पढ़ायल माण्हुनि खे ॿुधायल आहिनि सॼो ॾींहुं, हाणे माण्हू छो दिलचस्पी वठंदो कंहिं ॻाल्हि आहे? उन नंढो मिसाल थो ॾियां, उहो हादसो थियो, रोड हादसो थियो, माण्हू मरी वियो, कंहिंखे गोली लॻी वारदात कंदे माण्हू मरी वियो, फसल लथो, पाणी घटायो, फसल सही न लथो, फसल ख़राब थी वियो, बोड आई घटि रही वियो, बरसाति पई कुझु थियो, रोड रस्ता टुटी विया, जेको बि थियो, पोइ माण्हू बीमारी विघे मरी वियो। केरु पुछंदो कोन त बीमारी विघे मरी वियो, दवाउनि जी खोट हुई, अस्पताल जा अमले सही न हलियो, या जे इलाज करण घणी पैसा हा न हा, केरु कोन पुछंदो, जवाब कोन त कहिड़ो ईंदो तॾहिं ते, जेके तॾहिं ते ईंदा उन मुअण खां बसि लिखियलु ई हो कुदरत नसीब मरणो आहे हिनखे, हिनखे गाॾी हेठां अची मरणो या गाॾी में चढ़णी, हिनखे गोली लॻणी ते मरणो हो न, क़िस्मत में लिखियलु आहे छा करे। हाणे जॾहिं क़िस्मत में मौत लिखियलु आहे त पोइ माण्हू अकुल छो विढ़ाईंदो त भाउ मौत जो बंदोबस्तु कजे, इन आहे त मौत कोन ईंदो आहे, मौत हर माण्हू ईंदो आहे, पोइ वञो दरख़्वास्त जो मरो, हेॾी ॻाल्हि चङी शइ आहे, वञो मरो न, दरख़्वास्त मारियो, छाकाणि त सुठी शइ दुनिया न आहे, बेकार फज़ूल में वञा थो। कंहिं माण्हू खे बुछड़ी हालत में रखिजे पोइ चवंदो मां वेठो हूंदुसि, वरी केरु कढे न मां वेंदुसि कोन, माना छा कॾहिं मां कोन तोखे बि करणु कोन ॾींदुसि, बाक़ी मुंहिंजो बंदोबस्तु अॻिते थियणो आहे, अब तुंहिंजो बंदोबस्तु अॻिते थियणो वञे न भाउ बसि करे था ॾियूं न, अॻिते मां पोइ वेंदुसि, हिते भई छो कंदुसि मज़ा वठंदुसि, सच आहे इहो, करे पंहिंजो पाण फिराईंदो माण्हू, पर मजमूई तरह जेका नफ़्सियात शइ उहा कहिड़ी आहे, उहा मालिकी वारी न आहे। हिन दुनिया खे हिते जेकॾहिं ईअं हुजे हा त पैगंबर चरी कोन आहे न, उहे किताब नाज़िल छा लाइ थिया, हे त पंहिंजे फ़लसफ़े जो रद्द था कनि पंहिंजो पाण, जेके अक़ीदे जा निज़ाम आहिनि। जेकॾहिं सभु कुझु ईअं ई थियणो हो त पोइ ख़ुदा ताला या जेके कुदरत जे निज़ाम में यकीन रखंदड़ माण्हू न, पोइ ही पैगंबर, ही वली, ही बुज़ुर्ग, ही किताब, ही छा लाइ आया, इन लाइ आहे न भई दुनिया में फज़ीलत सां हलो, ॿियो छा लाइ, इंसाफ़ क़ाइमु करियो, चङा थियो, नेकियूं करियो, ॿियो छा हो, पंहिंजे पंहिंजे दौर जो दस्तूर ॾिनो आहे, पर हिननि मतिलबु इहो कढियो आहे तव्हांजो दुनियादारी जो को वास्तो कोन्हे, दुनिया चढ़े अंगूठे ते, असां पंहिंजो कमु कंदासीं, ऐं हुन कम में जेको आहे सो नतीजो हुन सॼे इन फ़लसफ़े जो निकिरे छा थो, हिकिड़ो त जदीद दौर जो नफ़्सियात हिकिड़ी फ़लसफ़ो आहे जेको हुन सरमाएदार निज़ाम ठाहियो आहे, ऐं ॿियो जो पुराणो नफ़्सियात आहे जेका अक़ीदे निज़ाम ठाही आहे, उहा आहे इन्फराद पसंदी। हर माण्हू अकेलो आहे, दुनिया में आयो बि अकेलो आहे, वेंदो बि अकेलो, हर माण्हू पंहिंजी ख़बर छॾाईंदो, को कंहिंजो कोन्हे, हर माण्हू आज़ाद आहे, पंहिंजी दुनिया छा आहे, ज़िंदगी छा आहे, माण्हू ॿिए सां माण्हू बदिल न आहे। इहो जो पूरो फ़लसफ़ो आहे माण्हू खे माण्हू खां छिनण जो एॾो आलिशान बंदोबस्तु आहे, जो तव्हां केतिरो खणी घर खां ॿाहिरि फिटो कयो न, मुंहिंजो कहिड़ो वास्तो, मुंहिंजे घर ताईं वधियो मुंहिंजो वास्तो आहे, घिची घिची न मुंहिंजो कहिड़ो वास्तो, असां वटि नफ़्सियात इहा ठहियल आहे। इन सॼे नतीजे खां मां तव्हांखे ॿुधायां नफ़्सियात कहिड़ी शइ आहे, हुन में हर को पंहिंजी ख़बर पाण छॾाए, मसला हिन करे वधी आहिनि, माण्हू ख़्वाहिशूं वधियूं आहिनि, इन सॼे नतीजे में हिकिड़े कमाल कारीगरी सां थिए छा थो, थिए थो त समूरनि बुछड़ाइनि जो ज़िम्मेवार माण्हू पाण अकेलो फ़र्क़। कमाल कारीगरी कहिड़ी आहे, कमाल कारीगरी आहे त सियासी मुआशी निज़ाम ठाहे, आराम पई तो में भाऊ, तूं सही नथो हले, भाई रियासत हुकूमत कानूनी छा आहिनि, उहे गाइब, उहे ज़िम्मेवारी खां आजा, सदन में आजा रहिया। इहो त हाणे घणी सियासी फ़लसफ़ो वधियो आहे, इंतिज़ाम वधिया आहिनि, कानून वधिया आहिनि, इलेक्शन में हक़ मिलिया आहिनि, माण्हू जिदोजहद करे वरिता आहिनि, इहे मिलिया कोन्हनि, त बसि तूं जवाबदार आहे, असांजा टैक्स वठे थो जवाबदार, इहो त जदीद दौर जो फ़लसफ़ो आहे, अॻाटे ज़माने में ई कोन हो, माण्हू सम्झे पियो जेको कुझु थिए थो मां बसि मिले थो ठीकु आहे, हले थो, नथो हले त थिए न, नतीजो त थियो छा, इहे जेके इन्फराद पसंदी आहे उनजूं खोड़ शिकिलियूं जदीद दौर में उहो मां अॻियां हली बयानु करियां थो। हिकिड़ो कारण इहो आहे, उहा आहे गुरबत, हिकिड़ो तबक़ाती निज़ाम आहे, ऊच नीच आहे, अमीर ग़रीब जो चकर आहे, माण्हू वीचारो अटेल ते अॼु ठातो पियो आहे, पंहिंजे ॿारनि जी तइलीम करे, सिहत करे, रोज़गार करे, पंहिंजा धंधा धाड़ी करे या वॾो सियासत करे,
एॾो हुननि हुकमाना तबिकनि सुठो कयो आहे माण्हू खे जो हू सम्झे थो त मां जेकॾहिं 5 ॿार पालिया ऐं घर हलायो वॾो कमु कयो। इहे सचाई हो हिन दौर में बाक़ी वॾो सच अथव। जेके बि घर हलायो त तंहिंखे ख़बर हूंदी, जेके बि 40 खां पोइ हुयो हुनखे चङी रीति तजुर्बो हूंदो, जंहिंजी उमिरि 40 खां मथे हूंदी। मां कोन काउंट थो करियां, मां नंढो कोन आहियां, छोकिरनि खे भले एहसास न हुजे, पर जेके 40 ते पहुची विया उनखे चङी रीति ख़बर आहे 40 खां मथे माण्हू जेकर पंहिंजो घर बार हलाए काफ़ी आहे। हिननि अहिड़ो सोढ़ो कयो आहे माण्हू खे जो माण्हू पंहिंजी ज़ात पंहिंजे घर खां ॿाहिरि सोचे ई न सघे। सियासत मुठो कंदो छा? हू चवंदो ॿिए खे यार असां वरी घर हलायूं, गंज थियो, मां सियासत कीअं कंदुसि, मुंहिंजे वस जी ॻाल्हि कान्हे, ॿार पाले त ॻाल्हि मानी करे न, मां सियासत पार्टी में धिकायो आहे। ऐं जेको उहो कंदो त पाड़े वारा ई चवंदसि ए बाबा घर ॿार जो कर, छो अची चरियो थियो आहे, पंहिंजे ॿारनि जी कर, कहिड़ा दंदनि सां लॻूं। इहो अमीरनि जो कमु आहे, ग़रीबनि जो कमु आहे छा? ये जो तबकाती सिरिश्तो आहे, पोइ हुन में वॾो जहान आहे, तकबंदियूं, इलेक्टोरल पॉलिटिक्स आहे, ये वॾो जहान आहे जंहिंमें ग़रीब वोटर थियो तॾहिं गंजाए हुनखे जॾहिं चूंटी हथ करे ॾियनि ऐं गाॾी हथ करे वोट ॾियण लाइ वञे 5 साल हिकिड़ो दफ़ो पोइ ज़ोरी वठी वेंदसि, का लालच ॾींदसि, न त हुनजो को वास्तो कोन्हे हिन सॼी सियासत सां। इन करे न त को वास्तो नथो रखणु चाहे। इन जे करे ईअं जो हिकिड़े कुते खे तव्हां या कंहिं माण्हू खे या कंहिं शइ खे तव्हां ज़ंजीर सां ॿधी छॾियो ऐं हुनखे मख़सूस 3-4 मीटर ते आज़ादी ॾियो बस, ऐं तव्हां 6 मीटर परे खां बि गाॾियूं ॾियो, छा कंदो? हू त हितां भौंकी सघे थो त छा कंदो उहो जानवर? तो हिननि असांखे इजाज़त ॾिया तव्हां दाऊं करियो, बसि कंदासीं कुझु कोन, चढ़ो पंहिंजा फसला पाण वञी हल करियो, बाक़ी तव्हां दाह करियो, तव्हांखे आज़ादी आहे, तव्हां एहतजाज करियो, मुज़ाहिरा करियो, प्रेस रिलीज़ूं हलायो, बयान जारी करियो, तव्हांखे असां तव्हां केरु झलियो आहे? इहो छा आहे साईं? तव्हांखे फ़िक्र जी आज़ादी आहे, तव्हांखे एहतजाज जी आज़ादी, उहे ढोंगी आज़ादी ॾियो, असांजे ज़ंजीरुनि सां ॿधो। घणी टीटी कयो सिधो जेल में, हिकिड़ी FIR कटबी पाणे जेल हलियो वेंदो। ॿियो हिकिड़ो हिन तरीक़ो कहिड़ो इख्तियार कयो आहे माण्हू खे डीपोलिटिसाइज़ करण जो, गैर सियासी बनाइण जो? उहो आहे त माण्हू खे इंसाफ़ ॾियो ई न, दाऊं करे, कूकू करे, एहतजाज करे, पार्टियूं ठाहे, इलेक्शन में बीहे, ज़लील थिए, दरख़्वास्तूं लिखी लिखी थकिजी पए, कोर्ट में वञे, इंसाफ़ न ॾियो। माण्हू खे मायूस करियो, बेज़ार करियो, जो हथ कढी भॼी जान छॾाए। इहो असीं पाण ज़िंदगी में कंदा आहियूं। तव्हां जेकर गौर कंदो के माण्हू खे असांखे भॼाइणो हूंदो आहे त असीं हुनखे सिधो कोन चवंदा आहियूं तव्हां भॼे। मिसाल तौरु होटल में पहिरियों वठो न, उहो मथां कपिड़ा हणंदो हर न, भाऊ हाणे उछ ॿियो अची पोइ सिधो तव्हांखे कोन चवंदो हाणे उछ, तरीक़ा के ॿिया करे कंदो। मिसाल बस में जेकर तव्हां चवंदो के लेडीज़ खे विहारणो हूंदो तव्हांखे उथारणो हूंदो, हूअं त तव्हांखे विहारे छॾियो त लेडीज़ आहे भाऊ उथ न, न्याणी आहे, न्याणी करे, हाणे न्याणी आहे मां उथंदो त छा कंदो? इहे तरीक़ा असीं इस्तेमालु कंदा आहियूं घर में, दुनियादारी में। हुकुमरान वॾे सतह ते कंदा आहियूं, फ़र्क़ु रुॻो एतिरो आहे। असां नंढी नंढी बेईमानी करे सघंदा आहियूं सच सां, उहे वॾा बेईमान आहिनि, तव्हां तसर जा ॻाल्हि ॿार ऐं थी सघो त छिरक भरे वञो जॾहिं बेईमानी जा किसा तव्हांजे साम्हूं अचनि। एहतजाज करियो, लचूं खाओ, जेलूं वञो, पोइ ॿिया पाड़े वारा ख़बर छा कंदा? हिकिड़ो थींदो दादा, हिकिड़ो माण्हू ईअं कयो, एहतजाज कयो, गोड़ कयो, उहो हुनखे कुझु न मिलियो, हू त वरी बीठो रहियो फर्ज़ सां गॾु, पाड़े वारा प्रोपेगेशन पाणे शुरू कंदो, विड़ियो ॾाढो भाऊ कुझु कोन्हे। हाणे जेका उहो प्रचार आहे, हुनजी जेका मज़ामत जी, मुक़ाबले जी, जदोजहद जी, उहा एतिरो इंस्पायर कान थी करे। उहा ॻाल्हि वधीक माण्हू जी मार्केट में फैलिजी रहे, ॾाढो विड़ो वीचारो ग़रीब कई कुझु कोन्हे, जदोजहद कंदो रहियो, क़ौम वतन जी ॻाल्हि कंदो रहियो, जिस कुझु कोन्हे। हाणे ओड़े पाड़े अॻियां मिसाल उहो बीठो न, हे जेको आदर्शी थियो बीठो, इनकलाबी थियो बीठो, अवाम खे कई, हिन कयो त कुझु कोन्हे, पोइ नतीजो त पाड़े वारा कंहिंजे पासे वेंदा। ईअं ही जेका प्रोपेगेंडा थिए थी, प्रचार थिए थो, पूरी नफ़्सात थिए थी, तव्हांजा पाड़े वारा तव्हांजे ख़िलाफ़ थी था वञनि। इन तरीक़े सां जेकॾहिं कहिड़ो सियासी कारकुन हुजे, मां तव्हांखे गोर भले तव्हां पंहिंजो तजुर्बो ॾिठो, हुनजो औलाद ते जेतिरी पाड़े वारा महिनत कंदा, रियासत न आहे कंदी, रियासत कान्हे ई कान्हे, तूं इनकलाबी आदर्शी आहे, हुन ख़बर बि कान्हे जावेद रायपुर केरु आहे। पर जावेद रायपुर जेके 3-4 छोरा हूंदा न, मुंहिंजा माइट ई चवंदा हुनखे, तव्हां पीउ अबे कयो कुझु कोन आहे, पढ़ियो लिखियो ॾाढो, कुझु कोन्हे, माण्हू भलो। हाणे मुंहिंजा ॿार पंहिंजे घर में ॿार चवंदा तूं त कयो त कुझु कोन्हे, चवंदा खणी कोन, बाबे खे केरु चयो, शींहं खे केरु चयो वात में डप, पर हू शक्ल ई नथा ॾिसंदा, बाबे कयो कुझु कोन्हे। हाणे उहो नफ़्सियाती तरह ॿियो ॿार न बि चवंदो, माई चवंदसि मुख़्तियार कार, सॉरी माफ़ कजो, मिसाल नथा ॾियो, वाह लतीफ़ मुख़्तियार कार थी वियो आहे, उहो तपेदार त कोन कॾहिं थींदे। हाणे छकण हुन ख़बर आहे तपेदार परमानेंट न हुई, कमाई वधी आहे,
तो माफ़ कयो साईं, मिड़ेई अची वञो था। सो ॿियो हिननि हिकिड़ो नओं फ़लसफ़ो ठाहियो आहे जेके हिननि एक ड्रामो ठाहियो अथनि हिकिड़ो, ऐं सभु असीं हुनजो शिकार आहिनि। छा आहे, हिकिड़ी सिविल सोसाइटी थींदी आहे, ॿी पॉलिटिकल सोसाइटी थींदी आहे। इहो पोस्टमार्टम मां बादल जद्दयाद वग़ैरह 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 पछड़ियूं आहिनि, पर तत्व इहो आहे हिकिड़ा सुधरियल माण्हू थींदा आहिनि, ॿिया सुधरियल थींदा आहिनि। तत्व इहो आहे घणे घटि त इहे सिविल सोसाइटी जा माण्हू आहिनि। को अदीब आहे, कारोबार कंदड़ आहे, को शाइर आहे, को सहाफ़ी आहे, को ॿियो नौकिरी छोकिरी कंदड़ आहे। त चए थो हू सम्झे थो त मां कमु त करियां थो सोसाइटी लाइ, ऐं सिविल सोसाइटी में ईअं चवां थो इज़त मिले थी। माण्हू सिविल सोसाइटी में चई थोरो मनता बि ॾियनि था। हाणे मूंखे कहिड़ी ज़रूरत पए पॉलिटिकल सोसाइटी जेका ख्वार आहे, ज़लील आहे, पार्टियुनि में वञी धका खावां। हिते हिकु ॿ शेर पढ़ी ॿुधायो, माण्हू ख़ुशि थियो, बाबा थियो, भाउ जो कमु थियो। हुते तबाह थियो, मुज़ाहिरा ते रुलनि घर में सड़े, कहीं कुझु कोन। हाणे हिते ॿ टे शेर पढ़ी ॿुधाइजांइ छॾाए। हाणे ॿियो हिकिड़ो आख़िरी तरीक़ो कहिड़ो आहे हिनजो, हिनखे पुछां पूरे लेवल ते मां पॉलिटिकल फिलासफी आहे जेका तव्हांखे सिविल ऐं पॉलिटिकल सोसाइटी में विराए थी, जॾहिं त इहो आहे कूड़। थींदी पॉलिटिकल सोसाइटी आहे, सियासी समाज थींदो आहे। समाज जेको रियासत हेठि आहे, जेको जदीद दौर जो समाज आहे, थींदो ई सियासी आहे। जेको सिविल सोसाइटी जेका मश्किल ठही आहे, थींदी ज़रूर आहे, पर गैर सियासी न आहे हूंदी इन लार्जर सेंस। अगरि सिविल सोसाइटी रियासत में हूंदी आहे, पोइ मरी करे कोन वेंदा आहिनि सिविल सोसाइटी वारा, ऐं चंड ते रहंदा आहिनि। छा हिकिड़े मुल्क जा 6 रहवासी हूंदा आहिनि, हुन ते आइन कानून लागू थींदो आहे, उहे टैक्स ॾींदा आहिनि, उहे हुन समूरे सिस्टम जो हिसो हूंदा आहिनि, उन वटि सुञाणप कार्ड हूंदो आहे, सभु कुझु हूंदो आहे। जंहिं तरह तूं रियासत सां अनेक रिश्तनि में ॻंढापियल हूंदा आहिनि। कीअं मुमकिन आहे त रियासत जो शहरी हुजे, गैर सियासी हुजे, जेका ॻाल्हि मां करे सिविल सोसाइटी जे नाले में गैर सियासी बनाइण जो भलो बंदोबस्तु कयो आहे। त असीं सिविल सोसाइटी को मोतबर छो पिया हलायूं? अदा सिविल सोसाइटी हुजण में मोतबर हुजण में को ॾोह कोन्हे, भले हुजो मोतबर, ख़राब ॻाल्हि कान्हे, सुठी ॻाल्हि आहे। तव्हांखे भला 5 माण्हुनि जी कांड थिए थी, पंहिंजी ज़ात खां मथां त थियो था, पर इहो कतई मतिलबु न आहे त गैर सियासी आहे, इहो कूड़ आहे। आख़िरी छा आहे, इन जदीद जेका सरमाएदार हाणे दौर जेका नफ़्सियात आहे, माण्हू सियासत खां छो टहे। जेको हुकुमरान इक़्तिदार धुरनि जी ॻाल्हि नथो करे, घणे क़दुरु आम माण्हू सियासत खां टहे थो। हुकुमरान वॾो कारो ख़ुदि हुकुमरान तबिके जा करतूत आहे, माण्हू जो ॾोह कोन्हे, उहे हले। हुननि ॿुधायो आहे उसूल, आदर्श, नज़रिया फुज़ूल आहिनि, मतिलबु कढो, कमु टपायो, इहा ई सियासत आहे। त पोइ माण्हू फॉलो करे थो, हुन नफ़्सियात जेका ट्रेड ॿुधाए थो। इन सरमाएदार निज़ाम छा चयो आहे, तव्हांजो मुल्क क़दुरु छा आहे, तव्हांजी कथ छा आहे, तव्हां छा आहियो? हुन ॿुधायो आहे तव्हां वटि बंगलो आहे, तव्हां वटि कार आहे, तव्हां वटि पैसा आहिनि, तव्हां वटि शयूं आहिनि, इट मीन्स तव्हीं आहियो। तव्हां वटि शयूं न आहिनि त कुझु न आहियो भाऊ। तव्हां माण्हू जा पुट ई न आहियो जॾहिं तव्हां पैसा आहिनि। जेकर तव्हां पैसा आहिनि त माण्हू जा पुट बि न आहियो। सच इहो आहे, जेको ईंदो तव्हांखे थोरो हाणे हले वेंदो। पाणे वारो छा पंहिंजे घर वारी बि इज़त कोन ॾींदसि। हीअ जेका सरमाएदार निज़ाम जेका नफ़्सियात ठाही आहे फुले लेखे, उहा माण्हू गैर सियासी कीअं थी बणाए। माण्हू चए महिनत कर, कारोबार कर, धंधोदारी कर, पंहिंजे हिन धंधे पुठियां न पव, कारोबार कर, पैसा कमाए, पैसा कमाईंदे सभु कमु थी वेंदो। हाणे जो तूं पैसा कमाईंदे सभु कमु थी वेंदो, पोइ हेॾे जोड़ण जी ज़रूरत कहिड़ी? छा लाइ चितो जाने करणी, छा लाइ सियासत करणी, पार्टी में वञण जी ज़रूरत? हाणे पूरो हिकिड़ो जांच ठाहियो आहे इन ज़रिए माण्हुनि खे गैर सियासी बनायो। इहे जेके 6-7 फैक्टर मूं ॼाणाया, उन नतीजो नफ़्सियात कहिड़ी शइ आहे, इहो त मां ॿुधायो, सियासत खां कटण जो बंदोबस्तु। नफ़्सियात कहिड़ी शइ आहे? नफ़्सियात पहिरीं नफ़्सियात जेकर मां बयानु करियां, उहा आहे दस्तबरदारी, विथड्रॉल। माण्हू पुठिते हटे थो, हथु खणे थो, पोइते पेर करे, छो थींदो कुझु को। माण्हू खे हिननि इहे जेको छा आहे जो सभु हरामी। अदा ठीकु आहे, सभु हरामी। हाणे मां हलंदो घर, सभु हरामी चई मां घर थो हलां, पोइ हरामी खे मुंहुं केरु ॾींदो? मां त कोन थो ॾींदो, छाकाणि सभु हरामी। जॾहिं माण्हू सभु चए थो त हुनखे पाण में शामिल करणु खपे। या तो कुझु हरामी या तो घणा हरामी। जॾहिं ताईं सभु इस्तेमालु न करे वेठो ताईं हुन में शामिल थी आहे न। पर असांखे माण्हू ख़बर न पवंदी आहे, माण्हू सभु मामूरात ॿिए खे वठंदो आहे। मां जो पंहिंजा सभु मतिलबु हुन इहो ई कढंदो आहे, ऐं उहो घर हली वेंदो। ॿियो नतीजो कहिड़ो? मफ़ूल आहे, पैसिविटी, आंगुर कटाई शहीद थियण न। हाणे हुनजो नओं जेको अमल आहे, उहो तव्हां जेके सोशल मीडिया ते हलाए पियल हूंदो हुनखे ख़बर हूंदी। रोड ख़राब थी वियो, अस्पताल सहूलियतूं कोन्हनि, या स्कूल सही नथो हले, छॾ स्टेटस फेसबुक ते, बसि हीउ स्कूल सही नथो हले, रोड सही न आहे, फलाणो सही न आहे।
हाणे हू ख़ुशि थी वियो मूं कंट्रीब्यूट कयो मूं पंहिंजो इजहार कयो मूं पंहिंजो आवाज़ उथारियो पोइ घर वेठे कयो पैकेज कयो हुन खां डस करे हिकिड़ो स्टेटस छॾियो सभु माण्हू हिन चकर में लॻी विया हुन सरमाएदार खे ॿुधायो त हितां ई करियो इहो कमु थींदो तव्हांजो सभु लॻा पिया मां पोइ स्टेटस छॾियां त जीअं मां ॿुधायां त मूं में अहसास आहे मूंखे क़ौम वतन धरती जो जज़्बो आहे माण्हुनि जे ॾुख सुख सम्झां थो त स्टेटस छॾियो शाम जो वञी पार्टी कंदी या जेको करणो हूंदो हुनखे 2 मिंटनि खां पोइ टैग करे ॾींदो इहो मुमकिन आहे ॾुख वॾो हूंदो दोस्त वॾी चढ़ी हूंदसि पर स्टेटस रखणो आहे हाणे जो छा आहे मिड़ई कमु टुपाइणो कंहिं सॾंदो आहे यार प्रोग्राम में वञूं था दोस्त चयो आहे दिलि त कान थी चए पर वञूं था इहो ईअं चइबो आहे न मिड़ई वेंदो आहे माण्हू सियासत ॾांहुं मफ़हूली रस्तो आहे जेको नक्शात पूरी ठही आहे इहा रुॻो सियासत में रिफ्लेक्ट कान थी करे तव्हांखे समूरे मामले में थी करे तव्हां दुनियादारी लाइ छा आहे माण्हू जेको रोए ओड़ो ठहियो आहे ॿियो कहिड़ो आहे मौक़े परस्ती अमरा छा आहे सभिनी सां दुआ सलाम कंदो तब माण्हू आदर्श उसूल के ज़ाब्ता के नज़रियाती ख़्याल के हूंदा जो माण्हू सोचींदो यार ही पुछड़ो आहे इन सां न मिलणु खपे या न वेहणु खपे या घटि में घटि वहिंवार न हुजे कि चङे माण्हू सां वेहिजे हाणे सभिनी पार्टियुनि सभिनी माण्हू सां दुआ सलाम हुजे इलेक्शन थींदी त जेको बि ईंदो हा वोट तोखे ॾींदासीं वरी हिकिड़ी पार्टी वारो वरी ॿियो आयो साईं ॿियो चांड पियो तव्हां चाकरी कयो तव्हां ॿियो असां हुकुम खपे तव्हांखे वोट ॾींदासीं सभिनी खे हा कभी तव्हांखे वोट ॾींदासीं हर घर में 4-5 भाती सभिनी पार्टियुनि में हुन पार्टी में हुन पार्टी में हुन पार्टी में हाणे छाकाणि हू ॾिसंदा मथे हरामी पाण ईंदा करे अमली तौर सियासी माना भले न कंदा हुजनि हाणे उहो जेको मथे हुकमरान तबिके जी जेका नफ़्सियात आहे उहो हेठि आम माण्हू में ईअं लहे उहो सभु माण्हू हाणे ईअं टपताई करियो अटकलूं करियो मौक़े परस्ती जुगाड़ी करियो मिड़े को ठीकु वठां मिड़े को जुगाड़ करियां मिड़े को नौकिरी वठां मिड़े को बंदि छोड़ी करायां भला यार हिन बंदे खां वास्तो हूंदो सुभाणे को बंदि छोड़ थींदे न छॾाए वठंदुसि न सुभाणे के ऑफिस में को कम पवंदो करप्शन ॾियणी पवंदी को ठीकु वठिणो पवंदो कंहिं ऑफिसर सां कंहिं वॾेरे सां कंहिं एमपी एमएलए सां दुआ सलाम हुजे कमु कढी सघो इहा मौक़े परस्ती वारी पूरी नफ़्सियात आहे जेका हेठि लाथी आहे गुज़िरियल 30-40 सालनि खां त घणी आहे अॻियां करे त मां नथो वञा करे ऐं जेको ॿुधायो अक़ीदनि जो निज़ाम उन में हिकिड़ो सुर ठहियो उहा तक़दीर परस्ती जो यानी माण्हू खे जहिड़ो लाश पढ़ाए जेको कुझु भाई लिखियलु आहे मूंखे कुझु करण जी ज़रूरत न आहे नतीजो त माण्हू तक़दीर परस्ती ॾांहुं वञे थो हाणे त सॼो नतीजो छा थो थिए मायूसी जा नारा थो ॿुधायां तव्हांखे तगड़ा हिकिड़ो पहिरियों नारो आहे थींदो कुझु कोन तव्हां जेको कयो हाणे जेकॾहिं कंहिं माण्हू मुड़सी करे कुझु कयो छा कंदो अगरि लिखण पढ़ण शुरूआत कंदो को सर्कल हलाईंदो किताब छपींदो को ॻाल्हि कंदो कुझु न कुझु कंदो जीअं सर्कल न कयो ही लेक्चर करायो मिसाल ईअं लेक्चर कराईंदो कुझु कंदो पोइ जवाब साम्हूं छा ईंदो रुॻो ॻाल्हियूं था कयो त कुझु कोन था रुॻो ॻाल्हियूं माण्हू घर जी आई भला ॻाल्हियूं नथा करो कुझु ॿियो था कयो पार्टी ठाहींदो यूनिट ठाहींदो तंज़ीम ठाहींदो जुदोजहद कंदो इनकलाब आज़ादी जा नारा हणंदो कुझु कंदो 5 साल 10 साल गुज़रिया हाणे नारा था ॿुधाइनि न आज़ादी इनकलाब जा आज़ादी इनकलाब को झटपट अचणा कोन्हनि त पोइ कुझु अर्से खां पोइ तव्हां पार्टी ठाही त सही भाऊ 10-20 साल थी इनकलाब आयो त कोन आज़ादी मिली त कान भाऊ मसला हल त कोन थिया कटियो त काउंसिल जी सीटूं कोन था रतो पंहिंजे चयो कुझु थींदो कोन पोइ कुझु ठाहियो हुजे त पढ़ो कोन रुॻो पढ़ो था कयो कुझु करियो था कयो त कुझु नतीजो त कोन मिलियो हाणे पोइ छा आहे पोइ चवंदा ईअं कंदो इलेक्शन छो था बीहो हाणे जे असांजा चरिया करिया पोइ वणा करे पुलिस जेको जेतिरा पैसा हूंदा इलेक्शन बीहंदासीं वोट खयासीं 200-300 400 काउंसिल ई ॾे एमपी एमएलए त परे जी ॻाल्हि आहे पोइ जवाब कंदा खटियो त कोन था खटियो कोन था कहिड़ो था पहिरीं पढ़ो वारो ॻाल्हियूं था करियो हाणे खटियो त कोन था कुझु त करियो न भला न खटियो त कोन था नतीजो सॼी ॻाल्हि वरी थी सघो थींदो कुझु कोन हाणे जेको थींदो कुझु कोन आहे जेको नफ़्सियात आहे इहा कंहिंजे फ़ाइदे में मज़लूम जे फ़ाइदे में उहो त कोई मज़लूम आहे या त हुनखे ज़ालिम खे धैर्य मिली न हाणे थींदो कुझु कोन चवे केरु पियो चवे तव्हीं असीं पिया उहो न चवे उहो लॻो पियो सियासत खे खरबपति अरबपति मारण ते वञनि था घर जा भाती मुआ अथनि घर में केस ठहिया अथनि हलनि पिया रुलनि पिया ज़लील पिया थियनि हू लॻा पिया जेके ज़ालिम आहिनि जेके मुफ़्त फ़ाइदो पिया ॾियनि सिस्टम में उहे लॻा पिया आहिनि असां तव्हां जहिड़ा सॼो थींदी कुझु कोन्हे हेॾे आहे थींदी छिके असां करे अड़े पोइ हू त लॻा पिया हू त हाणे साईं हरामी न
तू हरामी कोने मां हरामी कोना तो ठीक है पर हराम ने घर ॾियणी थी कुझु छा थियो ॿियो सियासत में तबाह थी वियो भाऊ हाणे हिन मतिलबु पतो छा आहे पाकिस्तान 22 करोड़ आबादी आहे तव्हां जाइज़ो वठो ऐं ईमानदारी सां 13 खां 14 करोड़ माण्हू गुरबत जी लकीर वरिती वेंदा हाणे इहो न मतिलबु इहो थियो त जेके 13-14 करोड़ ग़रीब आहिनि सुञा आहिनि न सभु इन करे ग़रीब सुञा सभु सियासत था कनि कोन था कनि सियासत घणा माण्हू कंदा आहिनि जाइज़ो वठो न 22 करोड़ में गारंटी तव्हांखे 5% माण्हू कोन हूंदा आहिनि एक्टिवली सियासत कंदा आहिनि सरगर्मी सां तंज़ीम जो हिसो थी करे जेके सियासत कंदा 5% में न आहिनि इहो मां वधा थो करे 5% करोड़ माण्हू सियासत न आहिनि कंदा सरगर्मी सां सियासत खां मुतासिर थींदा आहिनि सियासत जो हिसो हूंदा आहिनि मालिकी न आहिनि कंदा के तंज़ीम जो हिसो न आहिनि थींदा एकदम न आहिनि हूंदा एॾे करोड़ माण्हू ग़रीब आहिनि इहे सभु सियासत कंदा कोन था कनि सियासत इन करे ग़रीब आहिनि ईअं चइजे त वधीक सही आहे पर हिकु ॻाल्हि उलट आहे सियासत तो तबाह थियो हाणे मूं ॼण डीसी एसपी थियणो जेको हो जेको असां अलाए ग़रीब गुरबत पर हाणे तूं प्राइम मिनिस्टर थिया अदा ईअं थींदो आहे माण्हू हलंदो आहे पियो हिकिड़े साहब बि दोस्त मूंखे चई यार साहब त मां कहिड़ो थी कुझु कोन पंहिंजे हाली तुंहिंजो ॾोह आहे जेके सभु साहब सभु ग़रीब आहिनि तूं हराम पई तुंहिंजे करे थियो आहे तुंहिंजो मसइलो कोन्हे सिस्टम में का शइ थींदी आहे न हिते निज़ाम गाइब आहे सॼी ॻाल्हि मां जेका सवेर मूं ॻाल्हि कई रियासत गाइब आहे हुकूमत गाइब आहे सॼो ॾोह तुंहिंजो आहे हराम पई आहे सॼी ततई ऐं सॼे में नतीजे में अहम आदर्श जेका नफ़्सियाती जेका हुजणु खपंदी उहा कहिड़ी गाइब थी नंबर 1 इज्तिमायत जो एहसास ख़तम थियो नंबर 2 मालिकी जो एहसास ख़तम थियो मां हुनर आहियां मुंहिंजो मुल्क आहे मुंहिंजी धरती आहे मुंहिंजो वतन आहे उहो एहसास ख़तम थियो टियों मज़ामत घटिजी वई बग़ावत ऐं आज़ादी त परे जी ॻाल्हि पर जेको इंसाफ़ आज़ादी बराबरी जा जेके आदर्श आहे उनजी अहमियत घटिजी वई ऐं पूरो हिकिड़ो नक्शा साइकिल आहे जेका हुकमरान तबक़नि ठाही आहे ऐं नतीजो त हुकमरान कीअं ठाही आहे कार्ल मार्क्स चई ॾाढी भली ॻाल्हि दुनिया जो वॾो ॾाहो कार्ल मार्क्स उन हिकिड़ी ॻाल्हि कई उन जो जेके माण्हू मुआशी वसीलनि ते क़ाबिज़ आहिनि उहे रुॻो मुआशी वसीलनि ते क़ाबिज़ न आहिनि हूंदा वो तव्हांजे ख़्यालनि ते हुकूमत ॾेखारींदा यानी जेके तव्हां ख़्याल आहिनि तव्हीं सम्झो था गैर सियासी हूं उहो असांजो पंहिंजो ख़्याल आहे मां चयो ईअं कान्हे इहे हुकमरान तव्हांजे मग़ज़ में इहे ॻाल्हियूं विधियूं विधियो मतिलबु न आहे त कोई ज़ुबानी तरह विधियो पंहिंजे अमल ज़रिए विझणु थींदो आहे मां एक्ट कीअं थो करियां मां हलां कीअं थो ॿार पंहिंजे पीउ जे अमल में वधीक सिखंदो आहे ज़ुबान न आहे सिखंदो माउ पीउ वटां ऐं समाज वटां उहो अमल मां घणो कुझु सिखंदो आहे हुकमरान तबका हलनि कीअं था उहो वधीक आम आहे उन में माण्हू वधीक सिखंदो आहे भले तकलीफ़ूं कहिड़ियूं था कनि तकलीफ़ूं त भले था कनि गुले गुलज़ार करे छॾनि केॾियूं नदियूं आहे छॾनि रोज़गार ख़तमु करे छॾींदा बेरोज़गारी ख़तमु करे छॾनि बदमनी ख़तमु थी वेंदी अमन मान थींदो भाउ कमु थी वेंदो 70 साल खां तकलीफ़ ॿुधी ॿुधी दसे रजिस्ट्रेट टाइप तकलीफ़ूं बयानु पढ़ंदा ई कान मां त जेको वज़ीर आज़म थींदो हुनजो बयानु पढ़ण जी ज़रूरत ई कान्हे ख़ुदि बयानु आहे असां अख़बार में कमु कयो न उहा सिर्फ़ु पटी हेडलाइन ठाहिण अची वेंदी आहे वो बयान कहिड़ो थींदो मुल्क जी तरक़ी ख़ातिर असां जुदो करे पिया पिया हीअं पिया करूं हूं पिया करूं रुॻो पासे तो ॻाल्हियूं कंदो माण्हू बेहोश थो उहो जॾहिं अपोज़िशन में ईंदो त ॻाल्हि ॾींदो ऐं सच ॻाल्हाईंदो आहे तॾहिं थोरो थोरो हूअं न बि ॻाल्हाए हाणे सॼी ॻाल्हि में निज़ाम कीअं गाइबु आहे जेको शरीर नफ़्सियात ठाहे थो निज़ाम छा आहे भला हिकिड़ी ॻाल्हि सम्झण जी आहे त निज़ाम माण्हू ई ठाहींदो आहे को पॉलिटिकल सिरिश्तो रियासत हुकूमत कानून जेके बि शयूं आहिनि इहे ठाहींदा माण्हू आहिनि पर सिरिश्ते जी ख़ासियत इहा आहे त उहो तव्हां खां वॾो थींदो आहे उहो तव्हांखे हलाईंदो आहे तव्हां हुनखे न हलाईंदा कहिड़े अंदरि हिकिड़े तबक़ाती सिरिश्ते अंदरि सरमाएदार निज़ाम अंदरि जेका रियासत आहे या जागीरदारी सिरिश्ते या गुलामदारी सिरिश्ते जेका रियासत माण्हू ठाही उहा रियासत माण्हू लाइ न हुई माण्हू मथां हुई रियासत मुक़दस आहे माण्हू गैर मुक़दस आहे माण्हू खे भले पातल हणो रियासत जे मफ़ाद ख़ातिर रियासत जे बचाव ख़ातिर माण्हू खे जेल भेड़ो कयो हुनखे केस करियो हुनखे पातल हणो हुनखे ज़लील करियो खेत जी ॻाल्हि आहे रियासत मुक़दस आहे पर रियासत मुंहिंजे लाइ ठही न रियासत खां मुंहिंजी पीउ आहे छा या माउ आहे रियासत कंहिंजी पीउ माउ न आहे थींदी छो रियासत माण्हू न आहे ॾियणी दादा माण्हू रियासत ठाहींदा आहिनि ये माण्हू जेके रियासत जा पीउ माउ हूंदा आहिनि उहे ई ठाहींदा आहिनि उनखे हलाईंदा आहिनि उहे ई ड्राहींदा आहिनि अनेक रियासतूं ठहियूं आहिनि ड्रहियूं आहिनि ठहियूं आहिनि ड्रहियूं आहिनि सभिनि जो सफ़र आहे
जंहिंमें माण्हू पाण ठाहियो आहे सम्झायो ईअं न रियासत किथे पई आहे ओस तो था मथां कड़की पई पूर्ण माण्हू ठाहिण शुरू कया कारखानो लॻे पर माण्हू ठहंदा विया अहिड़ी का ॻाल्हि आहे कूड़ आहे पर उहा रियासत मुक़दस थी हाणे कीअं नंढो सादो मिसाल ॾियां मिसाल तौर ते झोल 500 दुकान हुजनि ऐं 500 दुकान हर हिकु 50-50 रुपए ॾे ऐं हिकिड़ो चौकीदार रखे त बतूं असांजो तहफ़ुज़ कजां चोरी चकारी थिए 2 महीना खां पोइ चौकीदार चए हाणे मुंहिंजी मर्ज़ी ते हलो दुकान हिन टाइम ते खोलियो हिन टाइम ते बंदि करियो हीअ अघु तय करियो हिन अघ ते शइ न ॾियो तव्हां सम्झ में ईंदी ॻाल्हि तव्हांखे ॻाल्हि सम्झ में ईंदी पर तोखे चौकीदार असांखे 50-50 रुपया ॾेई तूं केरु थींदो असांखे हुकुम हलाइण हाणे चौकीदार जो हुकुम ॾे हीअ जेका रियासत आहे रियासत कुझु कोन्हे न चौकीदार आहे जेको शहरी आहे हुनजे जान माल ऐं हुनजी मिल्कियत जो तहफ़ुज़ जी ज़मानत ॾींदी आहे रियासत तॾहिं असांखां टैक्स वठंदी आहे जॾहिं असांखे टैक्स वठे थी त हुनजो कमु आहे असांखे तहफ़ुज़ ॾियणु हिते उल्टो चक्कर आहे जेका रियासत आहे उहा असांखे डिक्टेट थी करे तूं हीअं हल हीअं न हलंदे तूं गधा आहे हीअं न हलंदे तूं सही न आहे पर रियासत असां ठाही न असां पैसा था ॾियूं न टैक्स त असांजो थो वञे ॿियो कंहिंजो थो वञे टैक्स त ई हले थी रियासत ईअं चौकीदार वॾो फ़ैसिला करे थो तव्हां दुकान केॾी महिल खोलणु खपे केॾी महिल बंदि करणु खपे हाणे माण्हू सोचे थो चौकीदार केरु थींदो आहे भाऊ तोखे पघार असीं था ॾियूं हिते उल्टो किसो आहे चौकीदार मुक़दस आहे त ॻाल्हाए नथा सघो हाणे ॿ टे जेको टीवी ते ख़बर आहे न ॿुधी उहो मां हाणे मज़ाक थो चवां हुन में हिकिड़े हमारा FIR में नालो ॼाणायो त ही 3 माण्हुनि जे मूंखे गोली हणाई आहे ॿुधो हूंदो ख़बर आहे मशहूरु ख़बर आहे अब शहबाज शरीफ राणा सनावाला ऐं टियों ॿुधो टूं तव्हां टूं ॿुधो दिल्ली में ख़बर ईअं हलायो अब 3 नाला आहिनि शहबाज शरीफ राणा सनावाला टूं हर जगह पे खबर मिले टूं ये टूं केरु आहे चौकीदार ॾिसो सॼी दुनिया बोले थी टूं हाणे चौकीदार आहे जंहिंजो नालो नथो वठी सघे को चैनल नथो नालो वठी सघे छो मूंखे सम्झ में आला शहबाज शरीफ त वधी रहिया त मां आईने ॿुधो आहे माण्हू ऊंचूं कयल वग़ैरह वग़ैरह कोई टूं केरु आहे असां टीवीअ में कोन ॿुधायो मां छो ॿुधायां भई टीवीअ में पुछो ॻाल्हाए करे आवाज़ ॻाल्हाइनि मूंखे अहिड़ी ख़बर केरु आहे असीं त ग़रीब माण्हू असां त वीचारा दरवेश माण्हू असां मणे माने में खाऊं असांजो त सभु साहिब कान हू त चङा मुड़ुस आहिनि उहे ॿुधाइनि उहे टिजनि बाक़ी तूं ॿुधाए मां छो ॿुधायां मां चयो न पाण वञी ॻोल्हा करियो ईंदो ईअं ई कुझु कोन जी ईंदो ईअं ई कुझु कोन हा मैं तो वही कुझु कोन सो हाणे रियासत कीअं थी कमु करे निज़ाम कमु कीअं थो करे जेको असांखे यकमार करे थो ठाहियो असां पाणो आहे इहो सच आहे असां पंहिंजे फ़ाइदे लाइ ठाहियो पंहिंजे फ़ाइदे लाइ थी सघे थो जेको हर हालत में ख़राबु न हूंदो पर असां वटि थिए थो सिस्टम कीअं थो कमु करे हिकिड़ो ॿार सिंध में पैदा थियो या पाकिस्तान में कंहिं इलाइक़े में पैदा थियो ॿियो ॿार अमेरिका यूरोप अंदरि पैदा थियो ॿिन्हिनि जा दुनियादार ॾिसण जा रवैया ॿिया आहिनि गैरत इज़त शर्म हैत तसवुर ॿिया आहिनि हुनजो उथण वेहण ॿियो आहे कुते खे वरी फज़ीलत सां ॻाल्हाईंदो असीं कुते खे लत हणंदा आहियूं जो असांखे सेखारियो कोन्हे कि किताब में लिखियल आहे कुते खे लत हणो कहिड़े किताब में लिखियल आहे कुते खे भींड हणो कहिड़ी किताब लिखियल आहे असीं हणंदा आहियूं न कुतो आहे न हुननि वटि कुते लाइ इज़त आहे हाणे छो आहे उहो पढ़ी आया त कुते लाइ इज़त न हुनजे समाज जी जेका समाज फिक्री ओसर आहे हुनजो कल्चरल जेको ॾाको आहे उहो टुटी आयो आहे इन करे हुनखे विरसे में उहा शइ मिले थी ॿिए जो एहतराम करणो ॿिए खां पुछणो आहे डर नाक करणो आहे जॾहिं कमरे में वञिणो आहे कंहिंजे त केरु भले पीउ हुजे माउ हुजे पुटु हुजे धीउ हुजे केरु हुजे दर खड़काईंदा असां दर खड़काईंदा दर ॾिनई त लोग थी दर छो ॾिनी दर ॾिनो का आराम कई आहे दर ॾिनो प्राइवेसी में चई थी न असां ध्यानु किसो आहे कि पहिरियों ॾींहुं ॿुधाइणो खिलाईंदे वञो सही न आहे को नथा ॿुधाइनि पर दर छो ॾिनो अथव दर ॾिनो मुंहिंजी मर्ज़ी आहे मोबाइल में समा करे को त मसलो आहे होॾे दर न ॾियण मसलो आहे दर छो थो ॾी पंहिंजी प्राइवेसी आहे तुंहिंजी पंहिंजी मेंटेन कर न हाणे इहो किथां थो सिखे ॿार हुते औरतूं हलनि थियूं हीअं कोन आवाज़ फाड़े ॾिसण हिते बुरके में हीअं गोला फड़े केरु किथां बकड़ जैसे बकड़ तव्हांखे त फिरी न वेंदी कैसे ॾिसंदो पंहिंजी भेण हूंदो छो कोन ॾिसंदो ॿिए घर छोकिरा ॾेखारण ईंदो हुते घर ते सफ़ा चोट चढ़ी वेंदी ॿियनि जूं मायूं भेणूं भले ॾिसो न इहो खुलियो पैकेज आहे हाणे इहो छा आहे मां घेर थी आहियां पंहिंजो घेर थी आहियां भली प्राइम में ॾिसंदो इहा घेर त घेर त असां वटि समाज हुननि वटि कान्हे उते तव्हांखे हैंड शेक कयो थोरो ज़ोर सां हथ ॾियोसि तव्हां त केस कराए ज़ोर सां हथ छो इहो मिसबिहेव कयो ग़लति सलूक कयो
हाणे ॿार खे किथां जी ख़बर पवे छाकाणि सिस्टम आहे हुते भाई आहे ख़राब ते बहस कोन्हे मुंहिंजो उहो सिस्टम को भलो आहे मां ई कोन थो चवां ऐं को किनो आहे मां ई कोन थो चवां मां थो चवां माण्हुनि जो रवैया मिज़ाज नफ़्सियात उहो सिस्टम ठाहींदो आहे जेकॾहिं अमेरिका ऐं यूरोप अंदरि ॿार ॼमे थो त उहो ॿिए क़िस्म जो आहे असां ॼमे थो ॿिए क़िस्म जो आहे तव्हां बर्तानिया में साइंसदान ॾिठो जेको जेके अवार्ड नो स्टीफन हॉकिंग तव्हां मां घणा सुञाणा उहो हीअं कुर्सी ते वेठो असां वटि ॼणा रेड़े वारे कॾहिं छा ऐं केरु कोन सामान छा ॾेई करे वञी मरी वेंदो कहिड़ो फ़ाइदो हाणे इहो सिस्टम पियो तय करे हुन लूले लंगड़े लाइ ख़ुशी ठाही हुनखे हू ॻाल्हाए न सघंदो हू कंप्यूटर ठाहियो हू कंपनी ठाहियो त हीउ ॻाल्हाए हिनजो लफ़्ज़ सी ॿुधूं छा थो चवे हिते साईं तव्हांखे मतिलबु पात्र तूं साईं कई छो आहे चया साईं जो कहिड़ो वास्तो भोको पी करे पैसा कमाए हाणे पूरी रियासत छा थी करे पूरी नफ़्सियात ठाहे थी असांजा हीरोज़ ठाहे थी उहो तइलीम ज़रिए तव्हांजा हीरोज़ ई आहिनि जेके चङा मुड़ुस आहिनि तव्हां टोलियूं कयो पात्र या दलील कयो इहे तव्हांजा हीरोज़ आहिनि ऐं जेके हितां बढ़िया जदोजहद कयो मज़ा में कयो जन हटलण इहे त गदार आहिनि न पूरी नफ़्सियात ठाहे थी रियासत त कीअं शहरी असां वटि गैरगमाल हुजे ऐं हुन जे लाइ रियासत मुक़दस हुजे कानून मुक़दस हुजे मां नथो चवां त रियासत जे कानून खे का अहमियत न आहे तमामु वॾी अहमियत आहे पर कुझु डिलीवर कयो न रुगो वठंदो ऐं ॾींदो मोट में मोचड़ा केरु इज़त कंदो केरु कोन कंदो हाणे त सॼी नफ़्सियात जे पुठियां फ़लसफ़ो कहिड़ो आहे जंहिं मुस्लिम लिबरलिज़म सॼो नफ़्सियात में बि आहे नफ़्सियात में ॿ दायरा आहिनि हिकिड़ो इनफरादी नफ़्सियात ॿी समाजी नफ़्सियात सॾी आहे हिकिड़ी इनफरादी नफ़्सियात आहे उहो पूरो फ़लसफ़ो आहे पर मुंहिंजो वास्तो जे त नफ़्सियात ऐं सियासत जो ॻंढा जो बयानु करणो आहे त जेको लिबरलिज़म आहे जेके सरमाएदार सिरिश्तो आहे पोइ न्यू लिबरलिज़म सरबो आहे पोस्ट मॉडर्निज़म सरबो आहे खोड़ सारा हुन नाला आहिनि पर हुन तत्व थो ॿुधाए उन तत्व इहो आहे त माण्हू अकेलो आहे समाज छा आहे समाज माण्हुनि जो मेल आहे हुजूम आहे हुन जो फ़लसफ़े जो जेको तव्हां कोटींदो न कहिड़ो फ़लसफ़ो इहो सॼो चओ जेको सॼी दुनिया खे हिन डामिनेंट आहे उनजो तरो जेकर मालूम कंदो तरे में जो फ़लसफ़ो इहो आहे हर माण्हू अलॻि आहे हर माण्हू आज़ाद आहे जीअं वणे थी करे या करणु चाहे करे सघे उहो फ़लसफ़ो सॼो इहो आहे इनखे थी सघंदो इनफरादत पसंदी पर उहो नारो इहो आहे त माण्हू समाज माण्हुनि जो मजमूओ आहे ॿियो कुझु कोन्हे हाणे तव्हांखे ॿुधाइण मिसाल कीअं था टेक्टिक्स कीअं था इस्तेमालु कनि सोलो तरीक़ो नंढा नंढा सादा मिसाल हर माण्हू ठीकु समाज ठीकु ये मोटिवेशनल स्पीकर हुजनि मार्केटिंग हुजे तइलीम निसाब हुजे रियासत सिरिश्ता हुजनि हुक्मरान हुजनि ये जेके धंधोदारी जेके कंदा सुठो ॾींहुं इहो सबक़ असांखे ॿुधाईंदा आहिनि हर माण्हू ठीकु समाज ठीकु हाणे उहो कीअं पाण खे दुनिया खे बदिलाइण चाहियो था पाण खे बदिलाए ॿियो हर माण्हू ईमानदार थिए बेईमानी ख़तमु थी वेंदी न हर माण्हू ईमानदार थिए नेकी करे बेईमानी न करे ठीक थींदो तूं हरामी आहे न बेईमानी थो करे ॿियो तव्हां घर खां ॿाहिरि किचिरो न उछलायो सफ़ाई थी वेंदी हर माण्हू पंहिंजे घर अंदरि जो किचिरो घर जे ॿाहिरि पासे ते रखे थी ॿाहिरि रोड ते न उछलाए सफ़ाई सुथराई थी वेंदी मुमकिन थींदो ॿियो हर एक माण्हू तइलीम याफ़्ता हुजे तइलीम कराए समाज ठीकु थी वेंदो हर माण्हू महिनत करे दौलत कमाए सघे थो ख़ुशहाली अची वेंदी ॿियो हर माण्हू जेकर वोट जो सही इस्तेमालु कनि बेईमानू कोन चूंडवा ई कोन ये सब जुमला वॾे वॾा कूड़ वॾा कूड़ आहिनि कूड़ कीअं आहे न हिन में सचाई त थोरो ऐं कोन निसोरा कूड़ कोन आहिनि वॾा कूड़ आहिनि मुकमल कोन थो चवां थोरा थोरी सचाई जो अंसर आहे त वाकई माण्हू कुझु करे सघंदो ईअं न आहे माण्हू कुझु कोन करे सघंदो आहे त पोइ बाक़ी छा समाज केतिरो बदिले माण्हू कुझु करे सघंदो आहे ईअं न आहे कोन करे सघंदो पर हुनजे करण जा तरीक़ा ॿिया आहिनि सिस्टम सां भेण सिस्टम ज़रिए थींदी आहे पॉलिटिकल पार्टी की ज़रूरत ही नहीं कोन है सियासत कंदा ही थी न छाकाणि सिस्टम तो तव्हां सां भेण त सिस्टम ई बढ़ाईंदो न अकेलो मां लक्ष्मण इंडिया ते रोड ते झोले चौक ते बीहा ही सिस्टम न खपे नाइंसाफ़ी मुर्दाबाद को इंसाफ आज़ादी खपे मूंखे बराबरी खपे खपण वारे तो भाउ हल घर करे रोड बंदि कयो छो उहो तो किरी ईंदो इहो टके ड्राइवर जे लेके डंडो हणंदो पुलिस जेसिताईं अचे तेसिताईं ही दुकान वारा ई कुटींदा मूंखे चरियो थी वियो आहे माना हिन में साबित छा कयो माना साबित थियो हिते जेकर 1000 माण्हू वेहनि त उहे साॻा मुतालबा खणी
फर्क पवंदो माण्हू घणा आहिनि सिस्टम जो जहिड़ो सिस्टम न थींदो आहे निबिर पोइ अकेलो फर्द पढ़ी सघंदो आहे शाइर पढ़ी सघंदो आहे फनकार पढ़ी सघंदो आहे उहे न फनकार शाइर कोन विढ़ंदा आदि न विढ़ंदा आहिनि उनजी विढ़ण जी सूरत ॿी आहे पर उहा विढ़ अल्टीमेटली सियासी हूंदी त पोइ सियासत सां ई विढ़बी न ख़बर मज़ो आहे ॻाल्हि हाँ हलो ठीक है ये जो नंढड़ो जेको ॿुधाईंदो जो थोरो सच आहे वॾो कूड़ आहे कूड़ कहिड़ो हाले करे वॾे में कूड़ इहो आहे त इन समूरे मामले में हर एक ठीक सफाई सुथराई वोट दौलत मेहनत इन तव्हां पंहिंजी मेहनत करो कम करो ठीक थी सभु मामलो सही थींदो इन सॼी ॻाल्हि मां गायब वरी साॻी ॻाल्हि छा था कनि सियासी मुआशी निज़ाम कया वॾी कारीगरी सां तूं मेहनत कर पढ़ डीसी थी न पर डीसी घणा थींदा बाबू खोड़ कोशिश कई छा कोन पोइ क्लर्क हाणे मास्तरी मिले थो कुझु त जशन था मिले मास्तरी मिली आहे मूंखे पर मां भले माण्हू पता ई कोन हाणे हिन में कहिड़ी हालत ठही आहे असां जो मास्तरी वॾे माण्हू ख़ुशि थियो न मिठाई बि विराए मां मास्तरी थी आहे अगरि मास्तरी हाणे मास्तरी हा ठीकु आहे हाणे इज़त ई कोन ईंदा हाणे मास्तरी वरी आहे तव्हां डीसी हुन कोन थी सघंदासीं उहो दंगे पियो आहे जी स्टेटस था रखा फेसबुक हा फेसबुक ते माण्हू मुबारक वठनि जशन वठा पलाइजनि ऐं वरी रिश्ता विश्ता बची वञनि झटपट छोकिरो नौकिरी सां लॻी वियो माना छोकिरी मिली वेंदी नौकिरी त छोकिरी न त मां त ग़रीब पियो थिए हा तोखे मां को सिस्टम जे सम्झाइण लाइ ॿ ॻाल्हियूं करे को हुन पासे ईंदो मिसाल तौर मां चवंदा महिनत करियो महिनत वारा रेडी वारो कोन थो करे भला जो बैंक ते जो चढ़ी वेठो आहे सिंधी में ॿियो लफ़्ज़ आहे कोन थो चवां कुर्सी ते वेठो आहे सुबुह जो गाॾी कढे थो रात ताईं गाॾी वरी वापसि मकाए थो अचे इहो होटल जो बेरो आहे सुबुह शाम सॼो ॾींहुं डोड़े थो सॼो सुबुह जो चढ़े थो रात ताईं डोड़े थो बेरो होटल जे अंदरि ई सही पर डोड़े थो इहो छोले जो थाल खणी खपाए थो सॼो ॾींहुं डोड़े थो रोडनि ते स्टाफनि ते हेॾे पथर विछाइनि था हेॾे इमारतूं ठाहिनि था शुरू खणनि था पठे ते कमु कनि था हेॾे बनी ॿारो छा था कनि महिनत के पाण सिंह थींदा आहिनि छा स्पेशल महिनत का थींदी आहे छा महिनत आहे न महिनत जी सूरत हूंदी न मूंखां इहा महिनत कान पड़ी रहिया मां कल में महिनत कंदुसि इहो थींदो भला मां हिकिड़ी कल में महिनत थो करियां क्लर्क टाइप कंदो भला कंप्यूटर ॿियो नमूने कमु कंदो हर एक माण्हू जी महिनत जी शिकिलियूं हूंदियूं महिनत इहा ई छा आहे महिनत माना छा पोइ इहो कीअं फ़र्क़ु आहे हिकिड़ो रेहे वारो बि माण्हू आहे उहो बि रियासत जो शहरी आहे पर ॿिए पासे वज़ीर आज़म आहे आर्मी चीफ आहे चीफ जस्टिस आहे सेक्रेटरी आहे ऐं जेके वॾा उहिदा आहिनि जनरल कर्नल उहे करोड़नि माण्हुनि जे क़िस्मत जा फैसला कनि करोड़पति बि थियनि ताक़त बि उन्हनि वटि हैसियत बि उन्हनि वटि असीं त आहियूं कोन नंढनि खां बि उतां मिला हुजो छो जेकर तव्हां महिनत सभु कुझु थींदो आहे बसि हिते करियूं था तव्हां सही महिनत नथा करियो सही मां छा करियूं गाॾी जे सीट में हेठां चढ़ी वञूं था छा करियूं कुझु त कोई तरीक़ो हूंदो भला छोला छा खपाइण पाण खाऊं या ज़ोरी माण्हू वात जो कयूं छा तव्हां त ज़ोरी कयो था न पर तव्हां कोन हुकुम हलाइण सघियो था माण्हू खे फुरियो बि था लुटियो बि था इस्तेसाल बि कयो था कानून जा बखिया बि ठहियो था इक़्तिदार ते कब्ज़ा बि कयो था बेईमानी बि कयो था पोइ तव्हां वॾा सॾियो तव्हां महिनती सॾियो चङा आमोर सॾियो हेॾे जेको माण्हू जुतियूं घसाए घसाए तबाह थिया महिनत सही न कई अथसि पढ़ी आहे थोरो डिग्री वठी आहे डिग्री आहे पर ईअं न जेके मुल्क चट करे हाणे मधुर मुल्क तबाह कयो आहे छा कहिड़े मुल्क जे तबाह हुकमरानी कंहिं कई आहे कहिड़े ॻाल्हि मजबूर कई आहे 70 सालनि खां पढ़िया लिखिया आहिनि भाउ ऑक्सफोर्ड ऐं कैम्ब्रिज में पढ़ी आया सभु पढ़ाई असांखे अहिड़ा थी न अहिड़ी पढ़ाई खां तो ॿाहिरि असांखे ज़िंदगी गुज़ारे पर ईअं ॿुधाईंदा न आहिनि मूंखे सरमाएदार निज़ाम में अंदरि हिकिड़ो सादो मिसाल ॿुधायां निज़ाम कीथो कमु करे इहो ॿुधाए पोइ मां निज़ाम मां ध्यानु छॾायां थो तोखे ॿिए पासे हलाए हलंदा न थो ध्यानु छॾे 2003 में सदर बुश हमलो कयो इराक ते सभई ख़बर आहे बुश अकेलो वियो न बंदूक खणी इराक और तव्हां ॾिठो बुश ने इराक में बंदूक खणी न अमेरिकी फौज वई माना को ज़िम्मेदार बुश न थियो फौज थी हमले जी बुश तो थियो जो पर फौज थी फौज वाला बिना हथियार जे वजह सां बारूद जे वजह सां न बारूद ऐं हथियार के ठाहे वो कारखानेदार में ठाराया उहा ज़िम्मेदार कारखानेदार थिया हथियार बारूद खां पोइ कान ॾेई सघंदे भला पोइ हर कारखानेदार ज़िम्मेदार कीअं था वो तो ठाहे मजबूरन बारूद ऐं हथियार जो कारखाने में कमु कंदा
छुट्टी मिल रही इराक में हमले तुम्हें आता मजदूर है अमेरिका का तब तो ये को छेड़ो फोटो पर वो तो कारण होगा हेलो अदा इराक में हम लोग को गाल सुन रहे लिबिया में हम लोग क्यों अफगानिस्तान में हम लोग क्यों वेटरान तो पुरानों के सो ये 50-60 मुल्क ने अमेरिका हमला किया है सच्ची हुआ कि गुजहा के लिकल के जाहिर के पदरा इन 50 साल में 50-60 मुल्क में लखे मार मारे आने जो बुश आए ने अकेले तो फैसलो कयो पर बुश के नहीं नुमाइंदगी पे रिपब्लिकन पार्टी के में इलेक्शन में हुई तो को जब इलेक्शन में जेके अमेरिकी माण्हू रिपब्लिकन पार्टी के वोट ना वो सब जना था मने इराक में हमलो कयो यानी को ऐसा चना अमेरिका इराक में हमलो कयो जो इस तरह से इस्तेमाल थींदा बुश जे बजाय असीं करो अमेरिका इराक में यो कूड़ है इराक में हमले खिलाफ जितना है तुझा अमेरिका अंदर यूरोप में छा एतरा के मुसलमान मुल्क में कोन छा तमाम बड़ो तइदाद हो जो जंगी मुखालिफ हो खुद वियतनाम भारत में तमाम घना माण्हू अमेरिका के अंदर गोड़ करे भी रहा ता ये जंग बंद करो यानी अमेरिका जरा से चौला को देखे अमेरिका में जंग मुखालिफ माण्हू वो काढे जाए उन जंग मुखालिफ के अने सही गाल में साबित छा पे कारखानेदार फौजी जनरल ऐं रिपब्लिकन पार्टी ऐं उन जी नुमाइंदगी कंदा सदर बुश ये तो इराक पर जेकर वियतनाम का कोरिया का भी जेकर सुले सोचो 50-60 मुल्कन जे वालार जे कब्जे जो है पुल जो तरीक़ेकार जो अमेरिका इख्तियार कयो है इन सॼे के जेकर वॾी पिक्चर में पूरी फिल्म में ॾिसण वारी छा थी रही आहे उन पुछा ईंदो पर सिरिश्तो जेके चवणो साम्राज्यत्व इंपीरियलिज्म इनविजिबल आहे उनमें साम्राज्यत्व रोमन एम्पायर मुगल एम्पायर फलाण हाणे ही जेका एम्पायर आहे वो ॾिसण में कान ईंदी आहे उन जा तरीक़ा ॿिया आहिनि फौजूं बि आहिनि वॾे वॾो तरीक़ो वर्ल्ड बैंक IMF ऐं ॿिया तरीक़ा जिंदगी वो हराम पेश बनाए कंदा कंदा पूरो सिरिश्तो आहे जेका सवाइ सदर बुश के दमी कोन हो इराक में हमलो करे सके यानी सदर बुश उन पूरे बुछड़े निजाम जी फकत नुमाइंदगी पे के उन में शामिल हो रुको नुमाइंदगी कान पे के पर जिम्मेवार हो जवाबदार थियो तो हमलो छो कयो पर हमारे उन सॼी ॻाल्हि ॿुधाइण मतलब इहो ॿुधाइण असीं करे के माण्हू खे एड्रेस कंदा आहियूं ॻाल्हाईंदा आहियूं ज़िम्मेवार करार ॾींदा आहियूं असीं उन हिकिड़े फर्द खे कंदा आहियूं मसइलो आहे वो फर्द हूंदो ई हूंदो ज़िम्मेवार इन कोई इनकार न आहे पर उन कुझु पूरो जो सिरिश्तो कमु करे थो जेको सियासत जो उहो जेकर असीं नथा ॾिसूं त पोइ असीं वरी बेवकूफ़ी करे तो असांजी सम्झ पूरी न आहे असीं ग़लति था करियूं नतीजो असीं सियासत जो न सम्झंदासीं त नतीजो कमु न थींदो सो मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि पई जेका समाज जे मेड़ वारी मेड़ आहे पोइ हर को फर्द आहे इहो ख़तमु करे थो ऐं इहा जेका अटकल आहे हिन जी त हर हिकु माण्हू आज़ादु आहे इहो कूड़ आहे माण्हू आज़ादु आहे समाज छा आहे समाज माण्हुनि जो हिक ॿिए सां बात करती में लाॻापो आहे ये इमारत आहे न हिन इमारत में सिरो हूंदो न सिरनि ते त बीठल आहे हर हिक सिर में इमारत न आहे ही सिरनि जी मख़सूस तरतीब आहे उनमें सीमेंट रेती बजरी आहे ऐं माण्हू जो कोरियो आहे जंहिं हिन इमारत खे मख़सूस शिकिल ॾिनी आहे उन में तव्हां लाइब्रेरी क़ाइमु कई आहे लाइब्रेरी त इज़ाफ़ी खां सदा जॾहिं इमारत ठही आहे पोइ पर हिन हर हिक सिर में लाइब्रेरी आहे न इनका सर्व हुआ इमारत काने ई सुरूर में सेकी बजे यकी करे इमारत ठाहे जे अंदर तई रही सको पढ़ी सको सिस्टम में माण्हू फर्द मेर काने हर एक माण्हू रियासत कोने हर एक माण्हू सियासत कोने हर एक माण्हू समाज कोने समाज जी ख़ासियत बि थींदी आहे जेका इमारत जी आहे जेका सिर जी न मां अकेलो माण्हू समाज न आहियां मुंहिंजो ॿियनि माण्हुनि सां मख़सूस सकाफ़ती फिक्री माशी सियासी लाॻापो आहे जेको हुनखे समाज की इमारत के ठाहे तो उन इमारत के रियासत सॼूं था उन इमारत के अंदर कम करण हुकूमत सॼूं था उन हुकूमत जा कानून के जैसे कानून सॼूं था आइन सॼूं था ॿिया सिलसिला जनता जी सॼो मां हले थो पर ही छा था चवनि असीं ज़िम्मेवार न हूं ज़िम्मेवार आहे छाकाणि हर हिकु फर्द आज़ादु आहे इहो ढोंगी नारो आहे जेको सियासी फ़लसफ़े तो लिबरलिज़म सॼी दुनिया में मशहूरु कयो आहे ऐं माज़ी में अक़ीदे जा निज़ाम कंदा रहिया आहिनि माण्हू आज़ादु हुन हुआ न आज़ादु आज़ादी को फती थी है छा भला आज़ादी मुराद छा आज़ादी मुराद है जो माण्हू जे करण चाहे थी करे ॿियो छा मतिलबु आज़ादी जो भला केसी नहीं हूंदी आहे आज़ादी आज़ादी फ़लसफ़े कोन आहियूं पर इहो मुमकिन कान्हे समाज में रिवायत इख़लाक के कानून के सिरिश्ता थींदा आहिनि जिन आधार ते थी हलंदा आहिनि इहो मुमकिन न आहे हर हिकु माण्हू आज़ादु आहे मुंहिंजी दिलचस्पी कंहिंखे लछण पोइ हुनजी दिलचस्पी लछण खे पोइ भई ॾींहों ॾेरी चए तो मुझी बदल थी चए तो नंढा
तुंहिंजी दिलि ते मुंहिंजी दिलि चवे थी पोइ भुली जा माण्हू ईअं आज़ादी कान हूंदी आहे हर हिकु माण्हू पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ जीए ज़रूरु पर मुंहिंजी आज़ादी मूं ताईं जॾहिं ॿियो माण्हू अचे थो त उते तुंहिंजी आज़ादी ख़तमु जॾहिं ॿियो माण्हू अचे थो उते आज़ादी तुंहिंजी ख़तमु उते थींदी रज़ामंदी ॿिए जी रज़ामंदी सां तव्हां हिकु करे था तई पुठी का तव्हांजी गॾियल आज़ादी आहे समाज में असीं पंहिंजी फर्दी ऐं इनफरादी आज़ादी जूं कुझु कुर्बानी ॾींदा आहियूं उन कुर्बानी खे जंहिंमें असीं वॾी बराबर आज़ादी इंजॉय कंदा उहा आज़ादी घणी शिकिलनि में आहे खोड़ माण्हू थी सघनि थियूं उन आज़ादी ॾाढो वॾी रोक ख़ुदि सियासत बि हूंदी आहे छाकाणि जो जेको मुआशी सिरिश्तो आहे उहो आज़ादी ते ॿधल आहे उहो जबर एहसास ते ॿधल आहे जॾहिं सियासी मुआशी सिरिश्तो तव्हांजो जबरी ॾाढ ते ॿधल आहे त पोइ उन जबरी ॾाढ खे बरक़रार रखणु तव्हांखे खपे थी लक्ष्य तव्हांखे खपे थी ताक़त तव्हांखे खपे थी बंदूक ही जेको सियासी सिरिश्तो आहे सॼो उहो बुनियादी तौर ते उन बंदूक उन लक्ष्य ताक़त जो ज़ाया आहे जेको इन मुआशी एहसास वारे फुर्लट खे काबू में रखे थो उनखे कंट्रोल करे थो उनखे थधो करे थो ॿियो कुझु कोन्हे इहो सॼो मामिलो तज़ाद समाज में थींदा आहिनि पर के तज़ाद दुश्मनाणा थींदा आहिनि के दोस्ताना थींदा आहिनि पर उन तज़ाद में मतिलबु लक्षण कान्हे मूं मुंहिंजो दोस्त ने चयो कंहिं ॻाल्हि ते इख़्तिलाफ़ हुनखे वेंदी जोड़े मूंखे गुआर थी वञे इहो इख़्तिलाफ़ आहे न हाणे विढ़ंदासीं न ॻाल्हि तोखे गुआर छो थी वञे तूं मूंखे गुआर कयो तोखे गुआर वणणु खपे मूंखे नथी वञे भाऊ मां नथो खावां इहा शइ न मां जॾहिं माना खावां त तूं मांगण खा अलाए नथा वञनि माना मथे इहो ज़ोर आहे जबर आहे माशी तौर ते ईअं थिए थो जंहिंजो सिरिश्तो आहे सॼो ॿुधायो माशी तौर ते कीअं ग़रीब ग़रीब रखंदा ऐं अमीर अमीर तर थींदो थो हाणे पूरो सिरिश्तो आहे और असांखे चवंदो तूं आज़ाद आहे आज़ाद कान आहे भाउ तूं मूंखे चवे थो बसर खा बसि तूं मूंखे चवे थो दाल खा छाकाणि दाल में तो तय कयो पेट्रोल तूं तो तय करी रोड ते ट्रांसपोर्ट टोल प्लाज़ा तूं वठे टैक्सी तूं वठे पर मूंखे तूं आज़ाद आहे मार्केट भरी पई आहे पैसा कढ त तोखे शयूं ॾियो पैसा कान्हनि हल भाऊ घर हाणे वरी पोइ पैसो वरी मां तय कंदुसि उन पैसे जी वैल्यू कहिड़ी हूंदी 100 रुपया मुंहिंजे खीसे में 10 ॾींहं अॻु 100 रुपयो हाणे उहो 90 रुपया थी वियो ऐं साॻियो नोट काइदे जो बदल तस्वीर बदल नोट पर साॻा 10 ॾींहं में डिवेल्यू थी वियो पैसो स्टॉक एक्सचेंज में हेठि मथे कमु थी वियो मोहर 100 रुपया 10 रुपया खाई ॾिया हला किराया मूंखे ख़बर ई कान पई ऐं मां सम्झां मोर 100 रुपया पियो आहे मां ख़ुशि आहियां मां वरी महिनत कई 100 रुपया मोट आहे उहो खाई आहे इहो सिरिश्तो सॼो ॾींहुं खाए थो असां 100 200 रुपया असीं छा था करियूं असीं सम्झो ईअं थींदो आहे शायदि पर जेकॾहिं हितां रस्ते में वेठा मां कंहिंजे खीसे मां 20 रुपया कढी वठां त ऐं गाॾी ते असां ठका थंबो कढाईंदो लॻा 20 रुपया छो थो खसे या पहिरीं कुझु पर खसे वठां त चङो हूंदो न पर हीउ पूरो निज़ाम वॾी चालाकी ऐं हयाली सां असांजे खीसे में रोज़ 200 पैसो 400 1000 रुपया कढी थो वञे असीं ॿियो छा डिलीवर कुझु कोन थो करे पर असां ॾियूं पिया छा जो असीं आहियूं छा डंडे जे अॻियां केरु ॻाल्हाए या त असां तय करियूं इहो जेका नक्शा हिननि ठाही आहे मफ़ूल रहूं दस्तबरदार थियूं पुठिते हटूं मिड़ी तक़दीर सम्झी करे मिड़ी था हलूं असांजा पोयां नस्ल दलील थींदा रहिया इन नस्ल दलील थींदा रहिया या त मालिकी करियूं या त इज्तिमाई एहसास पैदा करियूं या त का मज़ामत करियूं या त इनकलाबी आदर्श लाइ आज़ादी लाइ बराबरी लाइ विढ़ूं ॿियो को हल आहे को हल कोन्हे या त मालिकी करियो या दलील थियो ॿियो को ऑप्शन कान्हे तव्हां असां वटि न ॾिनो कोन्हे असांखे हाणे चवनि था त सियासत छाकाणि न करणु खपे जो ठगी आहे न बसि था करियो इहो सच आहे सियासत वारी ठगी आहे हाणे रुगो ठगी कान्हे मां रियासत ते कोन थो ॻाल्हायां ताक़त ते कोन थो ॻाल्हायां छाकाणि खोड़ मामला जेके करे सघजनि पिया पर मूंखे लॻे थो त ॾुखियो आहे हाणे हिकिड़ी बंदूक जी ताक़त तव्हांखे ॿुधायो मिसाल तौर बंदूक जी ताक़त कीअं कमु कंदी आहे बंदूक जी ताक़त कमु ईअं कंदी आहे त ज़रूरु न आहे त बंदूक हलाए मिसाल तौर मूं वटि हींअर पिस्टल पियो हुजे ऐं तव्हां सभिनी खे ॼाणो हुजे त मूं वटि पिस्टल आहे तव्हां सभु ॾिजो माना जेकॾहिं चरियो हुजां त या मुंहिंजी मफ़ाद में हुजे त या चिड़ अचे मूंखे त तव्हां कोशिशि करो मूंखे थधो रखण जी चिड़ी कंदो अगरि उहो गोली हलाइजे त पूरो फ़ाइदो हाणे जेके बंदूक कीअं कमु कयो बंदूक इस्तेमालु कान थी थिए पर ॿिए खे ॼाण आहे त हिन वटि बंदूक आहे हू सहम जो वञे बंदूक आहे छॾेसि पासो वठी ईअं ॻाल्हाईंदो कोई एतिराज़ करणो हूंदो त ॿिए खे चवंदो पाणी सुस करे ॻाल्हि करे हलाए ॾींदा असां वटि सिस्टम त ईअं ॻाल्हाईंदा आहियूं इहो ईअं आहे मां कल्ह मिसाल पियो त ॿ मरीज़ वञनि क्लिनिक ते हिकिड़े को बुखार ॿिए को खंघि मां चवां यार मूंखे बुखार आहे मुंहिंजे यार मूंखे खंघि आहे असीं ॿई हाल वार कयूं हा यार खंघि बुखार सही न आहे हलिया डॉक्टर खे ॾेखारींदा
सिस्टम सही ना है हो होटल जे छा ना के तरीके ना हां यार सही न तो दे हां पूरा हमारा नहीं है नहीं है और मिसाल पर ता तजुर्बो है ना मुझे खुद तजुर्बा है रुला गए गए मिसाल पर ना के बस में बैठो बस वाले एसी सही न थी हले या वो स्पीड सां होला है या गानो ओड़ो होला है जो ता न थो वणे ता कम छा कंदो एरा तो बस सीटा रखो ना ड्राइवर वालो हरामी है एसी सही न थो होला तो मुझे ना था तो ड्राइवर को दान बोलने को ना यार ड्राइवर गाना वाला तेजी से बोला सही न थो करे तो उन्होंने बोला यार गाड़ी सही न थो रहा तेज हो रहा है तो मुझे तो बताएं नहीं तो एक पे यार एक कथा से बोला जो तो नौकरी कर रहा था बस बड़े एक पे तो बताएं मैं नहीं करने वाला था घर में वो होने के कम क्लास से वो गिला करे असली में घरे जाकर बैठा अच्छा दाम करे बस तुम दाम कर मां करे आलू रखा तो कुछ करना कर सारा वाला क्या है ना सही ना है तो ये लोग बंदों की ताकत ताकत के हर घर में 12 पुलिस बिछिया जबला कहां घर में 12 को 1000 बंदों बिछवा जा ना वो ताकत का इस्तेमाल किया हो ये का बंदों की ताकत है लेकिन इस्तेमाल करती है पर खबर के वट पई है घणी चीज कैसे वो ये तो सारा अस्पताल बेड़ा मरी है अड़िया जेके जान असा के नतियो थोरो से सर में कर दे हल केड़ो हल यो कोने तो हर गुरु मां जका हुन बंदूक आता बंदूक खणी है ये जरूरी शर्त का है अदा हल कोड़ है गवर्नमेंट तरीका पाए आई इल्म बदला है मैं कोने को हल कोने शायरी बदला है अदब बदला है फन बदला है ये कोण शिकलो ना एहतजाज भला है पार्टी भला है इलेक्शन भला है कोण हल है पर वो हल सब मालिकी साथी ना ना हां डिस्कोन के वेठा हथी कया वेठा तो छा थींदो शायर की कंदो पाजो ने सड़ी मामले में अभी छा कंदो अभी जेकर इश्क महबूब की गाली तो करे सदा ने रोमानी पैगाम आयो जो है जेकर नेकी फजीलत बहादुरी की गाल तो करे चला है ना विश्वासी पैगाम तो दे पर जेकर मज़ामत की गाल कर दो जदोजहद की गाल कर दो बगावत की आजादी की बराबरी की गाल कर दो वजह में सियासी पैगाम है तो पर शायरी जरिए सियासत करे क्यों ना मैं को क्या उठे टोकने दिए मैं को जो सब मानू सियासत में मैं को जो पर सियासी पैगाम में ऊपर हमारे सियासी समझे तो सही नहीं तो वो एक रियासत में शहरिया में इतमें में शहरिया पर सियासी मानवा वो समझे को ना सियासी है तो शायरी को ना दो मां के जानता बड़े वो रुकू जो है वैसा सजो ही चलो कोई वैसा सभी मांग अदा तो गैर जानता आई भले ठीक है तो मुझे पास ना बचे गैर जानने का मतलब ये अदा मेरा सारे जाए घड़ी पे ये अदा तो मेरा सारे पास ना मुझे ना बचे अदा तो जोर नहीं ये कह सकते तो या गाल सही है नहीं पर तो जालिम में मजलूम की बात समझ करना है ना तो एतरो तो चवंदे ना भाई ये ना मां जुल्म के खिलाफ वो जुल्म मेरे साथ करे या जावेद करे जो को जुल्म करे ना मां के खिलाफ जो को मजलूम मां के पासे है इतनी तो दूर से न मानो ना मां दुरा तो मां पूरे के पासे ना सच्चे के पासे ना मां बेमाने पासे ना ईमानदार के पासे ना ये केड़ी खासियत है यार तो वाली कैटेगरी जगह तो होने पासे ना होने पासे ना ओले पासे ना ओभर पासे आपको पासो तो होंगे ना हां के मामले में क्यों हो के मामले तो बराबर हो गया जो हार्डलाइन की वसा के पासे भी पर मजलूम के पासे तो भी केरो मुझे जालिम के खिलाफ अड़ा है ये ऐसा लड्डू खान के बेटा ऐसा जलील कर सकूं शाम सीने में हराम करके सो ऐसा वो चिको के माजा देखा है सदन का जलील करना जलील के जाना है चो बा को मां ढूंढो तो चपाट मार रहा ये हुक्मरान है सब नस्ल का जलील का कुछ कौन चाहता हो चो चलो कोर्स किया से बाहर बातो क्या रन में चो गालन में चो तकरीर में चो मीटिंग में चो कोर्स में अदा काय पूछे नहीं बुधाए है माके तक करे हम कंकारी है ना तो बुधाए है हम बड़ा दोस्तों ये जो शुरू थी सियासत अदा ताकत है एक ताकत जरिए निजाम बदला है ताकत की शक्ल हथियार पाए ताकत की शक्ल हुजूम पाए जेकर हजारन पर तादाद में लाख के तादाद में मानव के गुरु सामने व्यास सुन के समाज के हुक्मरान घरन लोडे छे है ताकत नु कोशिश के पर वो ताकत पिछल चाहते हैं पिछल वाली अल्टीमेटली बच सकते हैं ये ना है मुदाइगा ताकत बिखरेला हो लिबरलिज्म नगरिया तो ताकत सब ने बिखरेला तो सब नहीं बेटा पूरा मार्क्सम कहते ना ताकत के एलीट क्लास वट के मकसूद तबके वट जगमाल बे मानो बेवस बेख्तियार है वो काने का ताकत वो बेवस है वो बेरंगा
ताकत ला असांखे ॾियो न इख़्तियार असांखे कहिड़ो इख़्तियार असांजे खैर टिकाणे इख़्तियार कोन्हे पुलिस वारे खची ॾिनी जे इख़्तियार थींदो माना काइदे में इख़्तियार असां त कोन थियो मां बि पुलिस तां मां हिकु मुंहिंजो डिटेक्शन लॻे भई वापा मुंहिंजो डिटेक्शन लाइ साईं 3 महीना मूंखे बुलाए भले डिटेक्शन में 3 बार मथे हुई मां चयो 3 महीने में मां भाड़ो करायो त मां बाइक न हुजे त 3000 मुंहिंजा रिक्शा न ॾियां ऐं ॿियो जेकर इतफ़ाक़ में मां साहब या शाम जो टाइम ड्यूटी कंदो ॾींहं जो मां तो मां तेरे करे कोर्ट अचां थो हे जो नौकरी वारो माण्हू त जेका कुझु ज़मीन कढियो वञे ॿाहिरां मूं वॾो बोर्ड कयो मूंखे एक्शन ॾियां चयो तूं बहुत सियासत कर मां भाई तर्क कोन कयां तूं सियासत छो थो करे मुंहिंजो भाउ कंदो आहियां हा भाउ भला पोइ ॿियो छा कंदो मुंहिंजो साहब या चयो भाउ पहिरीं ॿुधायां न मुंहिंजो छो मां ॿुधायां पाकिस्तान जो शहरी आहियां मुंहिंजो हक़ आहे मां तोखे छो मराद छो वठां मां साहब या सियासी कारकुन आहियां त तूं कोई मराद ॾे भला मुंहिंजो घोट कयो पटेल घुराई वरी चई छा मसइलो चई फाइल गुम थी वियो हाणे हिकिड़ो माण्हू घोट थो करे हाणे हुनजो तरीक़ो छा आहे यार खची ॾे न साईं फाइल गुम थी वियो खणी हाणे ॿियो फाइल ॾे मैं 3 महीना में फाइल गुम कर छो अटकल जी पंहिंजी आहे फाइल गुम कर माना छा ॿियो फाइल कढ न ॿियो फाइल माना काइदे सां ॾे ॿियो मतिलबु छा आहे पर बहरहाल मूं कोन प्रोफेशनली जेका थी इन मिसाल में मतिलबु हुयो जेका वॾे वॾी ठगी आहे जेका असां वटि मैशर में थिए थी उनखे ताक़त आधारे थी पर असां वटि उनखे सुहिणो लिबास खोड़ शकील में ॾिनो वञे थो इख़लाक़ बि आहे ईद जा निज़ाम बि आहिनि सियासी नज़रिया बि आहिनि जेके सॼो ॾींहुं असांखे ॿुधाईंदा था लेनिन हिकिड़ी ॻाल्हि कई जेको इख़्तिलाफ़ी माण्हू हुन चयो त अवाम सियासत में सदाई आहे ख़ुदि फ़रेबी ऐं फ़रेब जो शिकार थींदो रहियो आहे ख़ुदि फ़रेबी माना असीं पंहिंजो पाण खे धोखो ॾियूं पाण खे सम्झूं जॾहिं सच हुजे न ऐं ॿियो को असां सां ठगी करे लेकिन चयोसि अवाम सदन खां फ़रेबी ऐं ख़ुदि फ़रेबी जो शिकार थींदो रहियो आहे ऐं थींदो रहंदो हुन चयो थींदो रहंदो जेसीं ताईं माण्हू इहो नथो सम्झे त कंहिंजे नारे कंहिं तकरीर कंहिं नज़रिए कंहिं इख़्लाक़ कंहिं कानून जे पुठियां कंहिंजा तबक़ाती मुफ़ाद कहिड़ा आहिनि तंहिंजे करे मुंहिंजो ख़्यालु इहो आहे इहा जेका असांजी नफ़्सियात आहे जेका हुकुमरान ठाही आहे इन मां जेसे असीं जान न छॾाईंदासीं जेसे मालिकी जो अहसासु पैदा न कंदासीं तेसिताईं असांजूं तक़दीरूं बदिलजनि इहो मुमकिन न आहे आख़िरी जुमिलो थो ॿुधाए हिकिड़ो एंगल्स नाले फ्रेडरिक एंगल्स नाले हमराहो उन हिकिड़ी ॻाल्हि कई उन चयो त जेकॾहिं ताईं असां चवंदा न ग़रीब जो छा आहे सियासत सां उन हिकिड़ी ॻाल्हि कई उन चयो जेकर तव्हां पोरियतनि खे पोरियत माना ग़रीब आहे पोरियतनि खे जेकर सियासत खां पटे था रखो उनजो ॿियो मतिलबु आहे त उनखे सरमाएदार जे हवाले था कयो ऐं चाहियूं था कि भले फुल जो शिकार थींदो रहे जेका पोरियत खे परते था कयो सियासत था कयो सियासत कुझु शइ न आहे तमामु कमाल जी शइ यूनानी अफलातून अरस्तु जहिड़ा माण्हू अरस्तु जो चयो इंसान सियासी जानवर आहे उनखे फितरी तौर बयान करे उन में नथो वञा पर मुक़दस सरगर्मी ऐं सम्झा थो पैगंबर मुकम्मल सचाई पर ठगी मुखालिफ़ आज़ादी लाइ हुजे इंसाफ लाइ हुजे बराबरी लाइ हुजे इस्तिसाले फुल ॾे ख़ात्मे जे लाइ सियासत हुजे ऐं सम्झा थो बिल्कुलु पैगंबराणो कमु हर माण्हू खे प्यारु खपे जेको बादशाह जो बादशाह उन आख़िरी दलील इहो ॾींदुसि त सियासत खे एहसान कान कयो इहो ज़हन में हुजे कीअं पंहिंजे हवास था न ख़बर ॿुधो था दुनिया जा ज़ुल्म थिए थो किथे माण्हू माचे मरी वियो को अस्पताल में मरी वियो कंहिंजो क़त्ल थी वियो ॿुधो था इंसान ठाहियो पंहिंजे हवास था ख़बर पए थी पजरो था तकलीफ़ थिए थी सियासत छा आहे रद न था कयूं न था असां जेको ज़ुल्म ज्यादती ॿुधूं था उनजे ख़िलाफ़ रद न था कयूं चवंदा इंसाफ़ हुजणु खपे ॿियो छा आहे सियासत इहो ईअं आहे त हिकिड़ो माण्हू मिर्च खाए कड़ा लॻंदसि पाणी पीअंदो उस में बीठो आहे गर्मी थी वेंदसि छांव में ॾींदो छांव में वञण या पाणी पीअण खे एहसान करणा छा पंहिंजे पाण खे बचाइणा ऐं चवंदो बा इज़त बा शऊर बा हवास ऐं बा गैरत ॿी माना में बचो आहे बा गैरत इंसान हुजण नाते जेकॾहिं समाज में ज़ुल्म ऐं ॾाढ थिए थो त उनते असीं पजरो था एहतिजाज कयूं था या घोड़ कयूं था या का बि सियासी सरगर्मी कयूं था ऐं सदन पंहिंजे इंसान हुजण जो सबूत ॾियूं था कंहिंखे थोरो या कंहिंखे एहसान नथा करे न को करण जो सवाल आहे ऐं जेकर को माण्हू करे थो वाक़ई हुनखां पासे रखंदो इंसान बाक़ी जेकर नथो करे थो ढोर आहे जहिड़ो लाश आहे उहो भले पाण बणियो हुजे या समाज या सृष्टि हुनखे बणायो हुजे इहो हुनजी मर्ज़ी आहे एतिरी मर्ज़ी असांखे हले थी इन में मुंहिंजी मर्ज़ी का बि न थी रहे असां मर्ज़ी हलंदी आहे मूंखे जेकर तव्हां चवंदो मूंखे नथो हुजे त हली सघां थो
नथो वञण जाए एॾो बेवस कोन आहे खपे तार हुजे न बिजली हुजे ऐं मां चवां बेवस हथ नथो अदा सम्झी सघां थो नथो वञण जाए छाकाणि मूंखे ख़बर आहे तार अची वञनि भरी वेंदुसि सो तव्हां ईअं न सफ़ा बेख़्तियार सफ़ा ईअं हुन सां कुझु कोन अहिड़ी का ॻाल्हि कान्हे वेड़ कढी बदक खाइबा वेड़ अनेक शिकिलूं हिकिड़ी शिकिल हुन जी सियासत आहे सियासत जे बारे में हिननि जो हुकमरान तबक़नि जो सदियुनि जी रिवायत आहे हुन जेका मनफ़ी प्रोपेगेंडा कई आहे उन मां जान छॾायो पंहिंजी मासी करियो पंहिंजे इलाइक़े जी करियो पंहिंजी ज़ात खां मथां मक़सदु रखो असां ज़िंदगी में मुतमइन थी वेंदो ॿियो कुझु कयो न चवां त